नमस्कार मेरे डुग्गर प्रदेश दे मेरे मित्रो, मेरे दोस्तो और डोगरी प्रेमियो। मित्रो, इक सनेहा कार्यक्रम दे भाग 139 दे विच अज्ज इक बारी फ्ही परतियै तुंदा मता मता स्वागत, मता मता मलाल करदा ऐ ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे। ते मित्रो, अज्ज दे इस भाग दे विच तुंदी मलाटी अस इक बड़ी गै बेहतरीन और प्रसिद्ध शख्सियत दे कन्नै करवान लगे आं। ते उंदे बारे च मैं पैह्ले तुसें गी सनाई देआं, इक प्रसिद्ध डोगरी कवि, ओह्दे कन्नै गै मैं आखां कि शिक्षा दे खेतर दे विच बड़ी बड्डी ख्याति उपलब्ध करियै इसलै इक शिक्षक दे तौर दे उप्पर, सीनियर लैक्चरर दे तौर दे उप्पर विशे बॉटनी दे विच कम्म करियै बच्चें गी बेहतरीन शिक्षा देआ करदे न। साढ़े अज्ज दे आए दे मेहमान श्री श्याम लाल अग्निहोत्री जी। सर, तुंदा ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर मता मता स्वागत ऐ, मता मता सत्कार ऐ। शुक्रिया संदीप जी, तुसें मिगी इत्थै औने दा मौका प्रदान कीता ते सारें कन्नै रूबरू होने दा मौका दित्ता। एह्दे लेई तुंदा मता मता शुक्रिया। सर, गल्ल कीती जा तां सारें कोला पैह्ले मैं तुसेंगी ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी ते इक सनेहा कार्यक्रम दे बारे च सनाई देना चाह्न्नां कि इक सनेहा कार्यक्रम जेह्ड़ा अस करा करने आं, ओह्दे बिच साढ़ा मकसद ऐ मां बोली डोगरी दा परचम उच्चा करना और डुग्गर प्रदेश दे बिच ओह् शख्सियतां जिनें समाज सेवा दे खेतर दे बिच किसे किस्म दी बी समाज सेवा देइयै अपना कर्तव्य नभा करदे होङन, उ'नेंगी अस अपने इस मंच दे उप्पर लेइयै आए, उं'दे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ, ओह् अपने दर्शकें दे समक्ष रक्खी। ते अज्ज तक दा अस एह्दे 138 भाग जेह्के ओह् करी चुके दे आं। अज्ज दे 139वां भाग ऐ जेह्ड़ा, एह्दे बिच असें कोशिश करनी ऐ कि तुं'दे जीवन दे बारे च अस जानचै, तुं'दा संघर्ष जेह्ड़ा उसी खंगालियै अपने दर्शकें तक पजाचै। ते सारी गल्ल कत्थ जेह्ड़ी ऐ ओह् मां बोली डोगरी दे बिच होनी ऐ। अगर इजाजत होऐ तां शुरू करचै कार्यक्रम। जी जी, बिल्कुल बिल्कुल। गल्ल इ'यां ऐ कि जित्थै तक मेरी जीवनी दा सवाल ऐ, जी, साढ़ा बचपन लगभग जदूं स्कूल न हे ते बड़ा इक प्हाड़ी एरिया च बीतेआ, जिसी रसैन इलाका आखदे न। उप्परली रसैन जां अप्पर रसैन आखी लैओ, उत्थै मेरा बचपन बीतेआ। ज्यादातर बंजें दे जंगल, मारुएं दे जंगल। क्या बात। ते उत्थै माल मवेशी, मेहीं रक्खी दियां होंदियां हां ते मदर उत्थै गै होंदियां हां। फादर साहब ते आर्मी च हे और ओह् आर्मी च गै रौंह्दे हे ते अस घर दा कम्म काज निक्का मुट्टा करने, उं'दे कन्नै हत्थ बटाने दा कम्म करदे हे। फ्ही जिसलै मेरी उम्र कोई लगभग 9 साल होई ते मिगी स्कूल पाया। में 6 साल दी उम्र च स्कूल नहीं गेआ, 9 साल दी उम्र च स्कूल गेआ। ते इस दौरान 9 साल दी एज तक में ते मेरी इक चाचे दी कुड़ी होंदी ही, मेरे शा 1 साल बड्डी ही, मेरी सिस्टर, साढ़ा कम्म हा बकरियां चारना। क्या बात है, क्या अस बकरियां चारदे होंदे हे। फिर 9 साल दी उम्र बिच मिगी स्कूल पाया ते साढ़ी रिहायश ही जेह्की, जेह्का साढ़ा ग्रां हा, ओह् ग्रां जंद्रोड़ दा निवासी आं में। ते जंद्रोड़ च साढ़ी इक क्लियर कट पहचान ऐ जिसी अस आखदे बड्डा पत्थर, की के साढ़े मकानै दे कन्नै गै इक बौली ऐ ते बौली दे उप्पर इक बड़ा बड्डा पत्थर ऐ। जी। और ओह् साढ़ी पहचान ऐ कि बड्डा पत्थर आह्ले। क्या बात है, उस बेल्लै। तो स्कूल आइयै मेरी कायदा कोला लेइयै ते 10वीं तक दी शिक्षा जेह्ड़ी ऐ, ओह् गौरमेंट हाई स्कूल चौकी होई। अज्ज ओह् 2005 च हायर सकैंडरी बनी दा, लेकिन जदूं हाई स्कूल गै हा। उस तो बाद 87 च में मैट्रिक कीती ते 87 च मैट्रिक करने शा बाद प्लस 2 जेह्ड़ी मेरी ओह् हायर सकैंडरी स्कूल घोरड़ी। क्या? और घोरड़ी च असें चौकी दा उट्ठियै औना, 8 किलोमीटर जाना, 8 किलोमीटर बापस घर औना ते घर आइयै घर दे कम्म निक्के मुट्टे जेह्के ऐ, जि'यां घाऽ दा गड्डा लेआए बड्ढियै, सवेरे उट्ठियै गोहे दियां डल्लां लेआए सुट्टी ओड़ियां लेइयै। तो एह् साढ़ी दिनचर्या तकरीबन तकरीबन चलदी रेही। उस तो बाद मेरे पेरेंट्स दा जेह्ड़ा इरादा हा और एम हा कि अस पंज भैन भ्राऽ होने दे नातै, जी, ओह् चांह्दे हे कि अस 12वीं तक गै पढ़ाई सकने आं, अग्गें अस बच्चें गी नेईं पढ़ाई सकदे, की जे खर्चा नेईं करी सकदे। पर जिसलै थोह्ड़ी सोच एडवांस होई और अपना दिमाग कम्म करन लग्गेआ कि नेईं भाई, 12वीं पढ़ियै ते गुजारा निं ऐ, ते लिहाजा की निं अस अग्गें पढ़चै, पर करचै केह्? तो इन बिटवीन में इक होर टैलेंट हा मेरे च, में टेलरिंग करदा होंदा हा। क्या बात है। टेलरिंग करदा होंदा हा, ते उस टेलरिंग दे बिना उप्पर मेरे च कॉन्फिडेंस आया कि असें कालेज एडमिशन लेई। कालेज एडमिशन लेई लेई। कालेज एडमिशन लैने शा बाद ग्रेजुएशन उधमपुर कालेज दा कीती, लेकिन तुस किस्मत आखी लैओ जां घर दी मजबूरी आखी लैओ कि पार्ट फर्स्ट च जिसलै में एंटर होया ते घरै आह्लें मेरी एंगेजमेंट करी ओड़ी। और एंगेजमेंट करने दा मेन मकसद इ'यै हा कि चलो घर च कोई इक कम्म च हत्थ बटाने आह्ला आई जा बंदा, की के घर दा बड्डा मैंबर में गै हा। बाकी मेरे निक्के दो ब्रदर न, इक निक्की सिस्टर ऐ, बड्डी सिस्टर दी मैरिज होई दी ही उसलै। तो इ'यां चलदे चलदे सोच ने कम्म कीता कि नेईं भई, इ'यां गुजारा निं ऐ, ते में उधमपुर कालेज एडमिशन लेई ओड़ी। लेकिन घर आह्ले नराज बड़े होए कि भई अस खर्चा नेईं चलाई सकदे अग्गें, ते एह् मन निं करदा। लेकिन असें दिमाग कन्नै सोचेआ कि नेईं, इ'यां बी गुजारा निं ऐ, घर आह्ले अपनी जगह ठीक न। जी। लेकिन अस बी अपनी जगह ठीक न। एह् इरादा लेइयै अस चले ते उधमपुर आइयै उधमपुर डेरा लेई लेआ। और उसलै जित्थै में डेरा लेआ, 20 रपेऽ कराया दा कमरा हा, कमरे दा कराया हा, जित्थै में रौंह्दा रेहा। चलदे चलदे करदे रेह्, बिच इक टेलर हा, में ओह्दे कन्नै कंटैक्ट करी लेआ, मदन टेलर, उत्थै अपना खर्चा पानी बनाना, कम्म चलदा रेहा। फिर बिच बिच ध्याड़ी बी लाई लैनी केईं बारी। उसलै बीएसएनएल दी केबल दबोई दी होंदी ही ते जम्मू नेशनल हाईवे जेह्ड़ा पराना चला करदा, क्या बात। उत्थै असें ध्याड़ियां लानियां, खड्डे कड्ढने, क्या। पाइपां दबानियां और लैंटरै पर ध्याड़ियां लानियां, मतलब इस तरीके साढ़ा कम्म चलदा रेहा। बाकी निक्का मुट्टा घर में जेह्ड़ा खर्चा देना, तो चलदा रेहा कम्म। आटा चौल घरा लेऔंदे होंदे हे ते इस तरीके ग्रेजुएशन होई। लेकिन ग्रेजुएशन फाइनल ईयर च पुजदा पुजदा मेरा मैरिज होई। फरवरी 93 च मेरी मैरिज होई और मैरिज शा बाद में मार्च च एग्जाम दित्ते फाइनल ईयर दे। मैरिज करने शा बाद में तुरंत एग्जाम देने उधमपुर आई गे और उधमपुर आइयै एग्जाम भी दित्ते, पास भी होई गे। मैरिट इन्ना अच्छा नेईं बनेआ, लेकिन इक सम्मानजनक गै रेहा कि चलो शर्म रेही भाई, हालात जिस स्हाब दे हे, चलदे रेही गड्डी। ब्याह होने शा बाद घर आह्लियै मिगी बड़ा मजबूर कीता कि भाई में बी पढ़ना। क्या बात। मेरे आस्तै गला फाह् बनी गेआ कि भाई में अजें अद्ध धाम लटके दा ते एह् आखदी कि में बी पढ़ना। बड़ी मजबूरी बनी, आखरकार मजबूर होइयै उसने कालेज एडमिशन लेई लेई। उसलै ओह् प्लस 2 गै ही, जी। जिसलै मैरिज होई। ते में जम्मू यूनिवर्सिटी एडमिशन लेई। इंटरेस्ट साढ़ा बायो साइंस च हा, चाहे बाटनी थ्होंदी, चाहे जूलॉजी थ्होंदी, लेकिन किस्मत दा फेर दिक्खो, मैरिट घट्ट हा और मैरिट घट्ट होने दी बजह करी मेरा नंबर इक ते लाऽ च आई गेआ, दूआ लाइब्रेरी साइंस च आई। जी। में सोचेआ कि भाई लाऽ च एडमिशन लैचै, लाऽ करने दा शौक बड़ा हा, पर लाऽ च एडमिशन लैगे ते भाई लाऽ करने शा बाद सोचेआ 10 साल जां 12 साल कुसै वकील दे अंडर कम्म करगे, तैलूं जाइयै गल्ल बननी। ते ओह् लाऽ च एडमिशन नेईं लैती। उस तो बाद में लाइब्रेरी साइंस च एडमिशन लेई लैती। लेकिन लाइब्रेरी साइंस च कोई इन्ना अच्छा इंटरेस्ट नहीं बनेआ। कैटालाग एह् करो, कताबां इ'यां लानियां, उ'आं लानियां, कोई दिलचस्पी नहीं आई। ते लिहाजा असें मेरठ यूनिवर्सिटी कैंपस च फार्म भरे, में हा ते मेरे इक साथी हे, उ'नें बी फार्म भरे। ओह् अज्ज botany department boys degree college Udhampur दे एचओडी न। असें दौनीं उत्थें फार्म भरे ते बाई चांस नंबर बी I गेआ, उत्थें एडमिशन लेई। उत्थें जिसलै एडमिशन लेई असें, ते घर आह्ले बड़े भारी नराज होए। मिगी एह्दा टोटली अन्न पानी उ'नें बंद करी ओड़ेआ, भाई तुकी देना कक्ख निं। क्या बात। लेकिन ओह् मिगी पता हा कि घर आह्ले अपनी जगह ठीक न, पर में बी अपनी जगह ठीक ऐ। मेरी मजबूरी बनी, घर आह्ले दी नराजगी बी सच्ची ही, की के उ'नें मेरा ब्याह कराया कि चलो घरै दुम्मे च मुहाजी होग, लेकिन ऐसा नेईं होई सकेआ, की के मजबूरी बनी। और मैडम ने जिसलै एडमिशन लेई लेई कालेज, रेगुलर बीएससी उ'न्नै कीती, उसी बी पढ़ने दा शौक हा, ते उस बी 3 सालें अंदर गै विद फर्स्ट डिवीजन ग्रेजुएशन कीती। क्या? मिगी ओह्दा कोई गम नेईं। लेकिन घर आह्ली दी तरफा मिगी नाराजगी बी कोई निं, की के उं'दी अपनी मजबूरी ही। लेकिन एमएससी में 2 साल दे बिच कंप्लीट कीती बॉटनी च। और परेशानियां बड़ियां आइयां। परेशानियां इन दी सैंस कि पैसें दी तंगी रेही, फ्ही में केई बारी सौह्रियें कोला पैसे लेई लैने, बड्डी सिस्टर कोला दुहार लेई लैना, उसलै टीचर लग्गी दियां हां, और उं'दी बड़ी मदद रेही मिगी। और होर कोई यार दोस्त साढ़े सुदर्शन शर्मा जी, जेह्ड़े कि किश्तवाड़ दे रौह्ने आह्ले हे, लेकिन उसलै ओह् ला करदे हे और साढ़े कोल गै रौह्ना उ'नें। मेरठ जाइयै 2 नंबर कमरा होंदा होंदा हा हॉस्टल च, ते साढ़े कोल गै रौह्ना उ'नें, ते केई बारी उं'दे कोला पैसे उधारे लेई लैने। इक होर हा संजय सरीन, जी। नूर बीड़ी दी एजेंसी ऐ ओह्दे कोल जम्मू, कदें तुस अगर जाएओ ते अपना रघुनाथ मंदर दे कन्नै गै थोह्ड़ा नीचे ढलियै, ते उं'दे कोला असें पैसे दुहारे लेई लैने। ते बाकायदा डेट वाइज अज्ज बी मेरे कोल डायरी मेंटेन पेदी ऐ कि कि'यां असें अपना कम्म चलाया। सर, गल्ल कीती जा, दिक्खो, जेह्ड़ा तुं'दा संघर्ष ऐ ना, जी, जी। एह् इक, में आखना कि असेंगी बड़ा गर्व मसूस होआ करदा कि अज्ज अस तुं'दे कन्नै एह् गल्ल सांझी करदे होई उस संघर्ष गी खंगालियै दर्शकें तक्कर पजा करने आं कि जेह्ड़ा इक बड़ा मजबूत संघर्ष ऐ। जी, जी। कि घरै आह्लें, घरै दी मजबूरी दी बजह दे कन्नै जां घरै दी तंगी दी बजह दे कन्नै, बड्डा परिवार होने दी बजह दे कन्नै तुसेंगी पढ़ाई अग्गें नेईं करने दा जेह्ड़ा ऐ, ओह् निर्णय लेई लैता कि तुसें अग्गें नेईं पढ़ाना ऐ। जी। लेकिन किन्नी तुं'दे अंदर इक सोच ही कि में अपने जीवन दे बिच पढ़ाई जेह्ड़ी ऐ, उसी अर्जित करना ऐ। जी, जी। में अपने आप गी जेह्ड़ा ऐ सक्षम करना ऐ, इक मजबूत जेह्ड़ा ऐ, इक व्यक्तित्व अपना जेह्ड़ा ऐ पढ़ाई कन्नै करना ऐ। सर, अज्ज जेकर अस गल्ल करचै ते चौकी जंद्रोड़ इलाका जेह्का ऐ, रामनगर दा बड़ा खूबसूरत इलाका ऐ, लेकिन अज्ज बी उत्थै पूरे तरीके दे कन्नै सुविधां जेह्ड़ियां नेईं हैन, लेकिन फिर बी मन्नी सकने आं कि मतियां सारियां सुविधां हैन। जी, जी, जी। लेकिन जिस समें दी तुस गल्ल करा करदे ओ, इक पराना समां हा। बिल्कुल। किस तरीके दे कन्नै तुस जेह्ड़े जंद्रोड़ थमां दा घोरड़ी तक्कर दा सफर तय करियै अपनी 12वीं तक्कर दी तुसें पढ़ाई जेह्ड़ी ऐ कीती, जां चौकी हाई स्कूल तक्कर दा तुस पुजदे, अस ओह् सफर जेह्ड़ा ऐ जानना चाह्न्ने आं कि कैसा समां हा और उत्थै तक्कर दा पुज्जियै पढ़ाई कि'यां तुस लैंदे होंदे हे? दिक्खो सर, गल्ल इ'यां कि 8 किलोमीटर दा पैंडा असें तय करना और जेह्दे च दो ढक्कियां ढलना पौंदियां हियां ते दो ढक्कियां चढ़ना पौंदियां हियां, बिच पनैला लैंड बी लंघदे होंदे हे अस। जी। असें टाइम डिवाइड कीता हा, जिसी अज्ज पौना घैंटा ढक्की चढ़ने गी लगदा, उसी अस 7 मिंट च उतरदे होंदे हे। क्या बात। 7 मिंट च उतरनी असें, फिर पार इक होर ढक्की चढ़नी, नाला क्रॉस करियै, फिर लैंड क्रॉस करना, फिर इक निक्की जेही ढक्की ढलनी, फिर चढ़नी, फिर नीलिया पुज्जना ते नीलिया फिर बाड़ होंदा हा इक, ते घोलडी दे नाले तक, फिर दोबारा ढक्की ढलनी, फिर नाले चा फिर स्कूल तक ढक्की चढ़नी। एह् साढ़ा इक रोज दा पैंडा हा, जेह्का कि अस पैह्ले ते घर दा स्कूल तक जंदे हे, फिर स्कूल दा घर तक वापस औंदे हे। और वापस आइयै बी एह् निं ऐ कि अस बेह्ले बेही रौंह्दे हे, निक्का मुट्टा घर आह्लें कन्नै हत्थ बटाना, जि'यां साढ़ा डेली रूटीन दा उसलै एह् कम्म होंदा हा कि भाई घाऽ दा गड्डा इक बंडियै आह्नना स्कूला आइयै, ते शामीं अपनी पढ़ाई करनी। जिसलै अस 12वीं पुज्जे ते उसलै ते लाइट आई दी ही, बिजली आई चुकी ही, लेकिन में अगर होर थोह्ड़ा पिच्छें दा अपना जिक्र करां ते 8वीं तक दी पढ़ाई जेह्की साढ़ी, ओह् लेखड़ियें कन्नै होई। क्या बात है। उ'नें दिनें मिट्टी दा तेल बी बड़ा रेयर थ्होंदा हा, बड़ा घट्ट थ्होंदा हा। ते लेखड़ी कन्नै एह् उसलै साढ़ी ज्वाइंट फैमिली ही, चार ताए चाचे साढ़े, चार भ्राऽ न, ते पूरा इक ठारें कन्नै कोठी ही साढ़ी, नमें कन्नै पसारा हा। ते इक मंजै पर असें मिट्टी दा राटू रक्खा होंदा हा, अस राटू आखने आं, हून तुस पता निं केह् आखदे ओ। ते उस राटू उप्पर इ'यां ओह् लेखड़ियां लानियां, चीड़े दियां लेखड़ियां, ते चार चफेरे सारे बैठे दे होंदे हे, भाई पढ़ो। ते इस तरीके साढ़ा 8वीं तक दी पढ़ाई चली। 8वीं बाद साढ़े बिजली लग्गी ते बिजली दे बल्ब जिसलै 200 वोल्ट दा लाटू जिसलै जगन ते बड़ी खुशी मसूस होई कि नेईं भाई, एह् ते रातीं बी इ'यां लग्गा दा कि जि'यां सूरज चढ़ी आया। फिर होर ज्यादा शौक पैदा ओह् होया। गल्ल आई जंदी मिलदी ऐ, उ'ऐ साढ़े दीनू भाई पंत हुंदी कि लाटू शोर चढ़ाकिया बलै ते तेल तारे बिच ढलै। ओह् तुसें नमां दिक्खेआ उसलै। बिल्कुल, बिल्कुल, क्या बात है। ते ओह् फिर साढ़ा इंटरेस्ट होर बनदा गेआ ते इस तरीके कन्नै साढ़ा संघर्ष अग्गें चलदा गेआ। 10वीं, चौकी दा करी लेई, फिर 12मीं घोरड़ी दा करी लेई, कालेज दा, उधमपुर कालेज दा असें ग्रेजुएशन करी लेई। और अपने 1995 च पोस्ट ग्रेजुएशन जेह्की बॉटनी च ऐ, ओह् में मेरठ यूनिवर्सिटी दा। क्या बात है। और मैं सारे दर्शकें गी सनाई देआं, खासे तौर दे उप्पर युवा पीढ़ी गी सनाई देआं कि अस अज्ज सुविधा तुप्पने आं कि असेंगी पढ़ने गल्ला सुविधा नहीं थ्होआ करदी ऐ, असें स्कूल कि'यां पुज्जना ऐ, गड्डियें दा बड़ा अभाव ऐ। अज्ज दे दौर दे बिच अस उ'नें सुविधाएं गी तुप्पा करने आं, लेकिन मनै दे बिच जज्बा मजबूत होऐ और लक्ष्य हासिल करने दी सोच होऐ ते इंसान कदें बी असफल नहीं होई सकदा ऐ। ते सुविधाएं दे कन्नै अस सोचगे कि असेंगी सफलता मिलनी ऐ, ते ओह् साढ़ी सोच जेह्ड़ी ऐ गलत ऐ। साढ़ा जज्बा मजबूत होना चाहिदा। तुंदे समक्ष जेह्ड़ी ऐ ओह् सर ने अपनी जीवनी, अपना संघर्ष रक्खेआ। किन्ना मजबूत संघर्ष ऐ कि घरै आह्लें, घरै दी मजबूरियां, घरै आह्लें दा सोचना बी जेह्ड़ा हा ओह् दरुस्त हा कि घर उसलै दूर दराज, मैं आखी सकना कि इक बड़े दूर दराज दा इलाका जंदरोड़, और जित्थुआं दा घोरड़ी जाइयै बच्चे गी पढ़ाना ते फ्ही बाजार आनियै उसने ग्रेजुएशन करनी, एह् संभव गै निं हा। लेकिन असंभव गी संभव करना तुंदे जज्बे दे बिच हा, उसी अस दिक्खा करने आं कि किस तरीके दे कन्नै, मजबूती दे कन्नै तुसें जेह्ड़ी शिक्षा अर्जित कीती दी ऐ। जरूर प्रेरणा जेह्ड़ी ऐ नमीं पीढ़ी ने ओह् सर थमां दा लैनी चाहिदी। अज्ज दे प्रोग्राम गी नमीं पीढ़ी ने बड़े गै, मैं आखना कि इक जज्बे दे कन्नै दिक्खना चाहिदा ऐ और अपनी सोच और अपने जज्बे गी बधाना चाहिदा, अपना लक्ष्य जेह्ड़ा उसी मजबूत करना चाहिदा ऐ। ते सर, हून अस जेह्ड़ा ऐ कि साढ़ा पैह्ला सवाल होंदा ऐ, क्योंकि पैह्ले सवाल दे बिच अस जानना चाह्न्ने आं तुंदे माता पिता दे बारे च। माता पिता दे बारे च, ओह् शख्सियतां, ग्रां दा असेंगी पता लग्गी गेआ कि तुंदा ग्रां जंदरोड़ ते बड्डा पत्थर, इक, मैं आखना कि मजबूत प्रसिद्ध जेह्ड़ा ऐ कि उत्थै पुज्जने दी पहचान ऐ। पहचान ऐ। लेकिन हून अस पहचान तुंदे जीवन दे उ'नें, मैं आखना कि शख्सियतें दी जानना चाह्न्ने आं कि जि'नें तुसेंगी जन्म देइयै इस डुग्गर दी धरती दे उप्पर इक बेहतरीन संघर्ष करने गितै लाया और तुसें बी संघर्ष करियै उं'दा नांऽ उच्चा कीता। अपने माता पिता दा नांऽ जेह्ड़ा ऐ ओह् साढ़े दर्शकें कन्नै सांझा करना ऐ, जिंदे संस्कारें दा, जिंदे आशीर्वाद दा सदुपयोग करियै अज्ज तुस बेहतरीन रचनाकार बी बने, इक बेहतरीन रचना लिखियै नमीं पीढ़ी गी इक चेतना, इक जागृति देआ करदे ओ। ते ओह्दे कन्नै गै तुंदे जीवन दी ओह् मुक्ख धारा, मैं आखना कि जिंदे सहयोग दे कन्नै एह् सब कुछ संभव होआ करदा ऐ और जिनेंगी तुसें बी मजबूत करने दे बिच कोई कसर नहीं छुड़ी, ओह् न तुंदियां जीवन संगनी, अर्धांगिनी, धर्म पत्नी जी, जेह्ड़ियां तुसेंगी इसलै बड़ा इक, मैं आखना कि मुक्ख सहयोग देआ करदियां न। अपनी धर्म पत्नी जी दा नांऽ बी तुसें साढ़े दर्शकें कन्नै सांझा करना। सब तो पैह्ले अपने माता पिता दा नांऽ, ओह्दे कन्नै गै अपनी धर्म पत्नी जी दा नांऽ जेह्ड़ा ऐ, तुसें साढ़े दर्शकें गी। जी, मेरे पिता हुंदा नांऽ श्री मुरकू राम ऐ ते माता हुंदा नांऽ श्रीमती सरो देवी ऐ। इ'यां इं'दा संघर्ष दिक्खेआ जा ते मेरे पिता होर अज्ज बी बड़े उद्यमी, कर्मठ न और उं'दी will power इन्नी स्ट्रांग ऐ कि अज्ज उ'नेंगी पैरालाइज होने दे बावजूद बी ओह् अज्ज बी एह् गल्ल आखदे न कि नेईं भाई, में जेह्ड़ी दोआई खाना, एह्दे कन्नै मिगी फर्क निं ऐ पवा दा, मिगी दोबारा दस्स। क्या बात। दोबारा दस्स। हालांकि ओह् 84 ईयर्स दी एज बिच न इसलै, लेकिन उं'दी will power दिक्खो, अजें बी ओह् एह् तमन्ना रखदे कि में ठीक होइयै ते दोहारी जाना ऐ। क्या बात है। कम्म करने न। क्या बात है, क्या बात है। ते जित्थै तक मेरी माता हुंदा तल्लक ऐ, ओह् एज ए हाउस वाइफ रेहियां और उ'नें लाइफ दे बिच बड़ा संघर्ष कीता। पूरी उम्र गै ओह् बंज छिंबे और बंज छिंबियै, सख्त मेहनत करियै, पैसा पैसा जोड़ियै, दुद्ध घ्यो बेचियै ते असेंगी पढ़ाने दे भरसक जतन कीता, पूरा जतन कीता। ते असें बी, हालांकि घर उसलै असेंगी पढ़ाने आह्ला कोई नेहा होर बी गाइड करने आह्ला, बस इक दूए गी देखो देखी ऐ, जि'यां कोई ग्रां च लब्भी जा भई फलाना घर मास्टर ऐ, जरा असें बी मास्टर बनना। क्या बात। तो एह् इच्छा लेइयै अस चलदे हे और मेहनत करदे हे। हून मेहनत कि'यां होई साढ़े कोला, उप्पर आह्ले कराई, नेचर ने कराई, जां उसलै मत्त ऐसी आई, एह् सारे संस्कार जेह्के, एह् साढ़े माता पिता हुंदे गै न, साढ़ा किश निं ऐ, अस ते किश निं करी सकदे। और हून जित्थै तक अ'ऊं गल्ल करना कि लिखने दी आदत कि'यां पेई, एह् बेसिकली मेरे ननैलिये जेह्ड़े न, ओह् नाला घोड़ा बखेतर आखदे न, ते ते मेरे ननिहालियें दे लाके दे जिन्ने बी हैन, ओह् ज्यादातर गायक लोक न। जी, बिल्कुल। लम्मियां भाखां गानियां, चुटकले टाइप गंढने, इक दूए उप्पर हास्य व्यंग करना, एह् तरीका। और उत्थुआं गै मेरी मदर जेह्ड़ियां, ओह् लम्मियें भाखें गीत गांदियां होंदियां हियां कि जि'यां ढक्की जे चढ़ी उप्पर समत जन्नियां, लब्भना जे लगेआ मेरा प्योकड़ा। क्या बात है, तो क्या बात। एह् दे गीत गांदियां हियां और बड़ा अच्छा सुरीला गला हा उं'दा, लेकिन उस टाइम एह् सारे फैसिलिटियां नेईं होने दी बजह करी बड़े सारे उं'दे च जेह्ड़ा कलाकार ऐ हा, ओह् नेईं बंदोई सकेआ, नेईं सामने आई सकेआ। लेकिन ओह् जाड़ें गुआड़ें, ओह् पक्खरू पखेरू ते ओह् रुक्ख बूह्टें गी एह् गाने सनांदियां होंदियां हियां ते असें बी सुनने। अ'ऊं एह् गाना उं'दे कोला अज्ज बी सुनना ऐ। अ'ऊं आखना कि माता, मिगी एह् गाना सनाओ। क्या बात। तो मेरा आखने दा मतलब एह् ऐ कि एह् संस्कार सारे माता हुंदे गै, पिता हुंदे गै दित्ते दे न, साढ़ा किश निं ऐ। पर जि'यां जि'यां असें शिक्षा दे खेतर च अग्गें बधदे गे और में नौमीं पुज्जेआ, ते एह् मेरा बड़ा सौभाग्य रेहा। में ते आखङ कि साढ़े सारे बैच दे जिन्ने बी लोक, सारें दा सौभाग्य रेहा कि उत्थें अज्ज मेरे गुरु जी अजें बी अलाइव न, श्री प्रकाश प्रेमी होर। क्या बात। ओह् उत्थें गे। क्या बात। ते असेंगी, उसलै में नौमीं पुज्जेआ ते असेंगी अंग्रेजी पढ़ांदे होंदे हे, ते में क्लास दा मनीटर होने दे बावजूद उ'नें कोई बी निक्का मुट्टा कम्म होऐ ते मिगी दस्सना, जाएं भाई शाम फलाना कम्म करेआं। तो ओह् फिर लिखदे होंदे हे, असेंगी पता लग्गेआ आस्ता आस्ता कि भाई लिखदे बी हैन। तो उ'नें दिक्खेआ कि, असें दिक्खेआ कि इक समां ऐसा आया कि ओह् स्कूलै गी दाढ़ी बधाइयै, धोती लाइयै औन लगे। ते इ'यां गै चलदे चलदे 15 दिन होई गे ते में इक दिन पुच्छी बैठा, "सर, एह् दाढ़ी ते एह् धोती की ऐ?" तो उ'नें जवाब दित्ता, "बच्चा, मेरी इक कताब छपा करदी ऐ, बेदन धरती।" क्या बात। तो उ'नें असेंगी डोगरी च चुटकले सनाने, स्हान आह्लियां गल्लां सनानियां और अंग्रेजी इन्नी कमाल पढ़ानी। ओह् बेहतरीन टीचर ऐ। अज्ज बी उं'दा जेह्ड़ा ओह् ऐ, इक छवि ऐ मेरे दमाग च अज्ज बी बैठी दी, ओह् किस तरीके पढ़ांदे हे। तो उत्थुआं मेरे दिलै च इक जिज्ञासा पैदा होई कि की निं अस बी लिखने दी कोशिश करचै। तो शुरू च उल्टे सिद्धा लिखना, फ्ही सुट्टुना, इक दूए अपने साथियें गी चुटकले सनाने। जी। तो एह् जेहा सिलसिला चलदा रेहा। लेकिन बल्लें बल्लें ओह् तिरंग ही जेह्की इक अंदर, मतलब ओह् चिंगारी ही जेह्की इक अंदर, ओह् सुलगी दी गै रेही कि नेईं, कदें ना कदें किश ना किश लिखगे। ते चलदे रेहा सिस्टम, 12मीं बी करी ओड़ी इ'यां चलदे चलदे, इस पासै बी इन्ना ध्यान निं रेहा। साढ़े गुरु जी बी ट्रांसफर होई गे, नेचुरली गौरमेंट जॉब होऐ जिसलै ते इक जगह दूई जगह ट्रांसफर होइयै जाना गै पौंदा। चलदा रेहा, कालेज बी चलदा रेहा, लेकिन बिच निक्का मुट्टा कदें कोई लिखेआ, यारें दोस्तें गी सनाया, सुट्टी ओड़ेआ, कोई सम्हालेआ नेईं। करदे करदे पीजी बी करी ओड़ी, फिर जॉब च बी I गे। ते जॉब च जिसलै आए ते मेरी ड्यूटी लग्गी प्राइमरी स्कूल दुलार, जोन कलवंता, कटवाल तो कोला उप्पर ऐ, थोह्ड़ा कलून धार कोला थोह्ड़ा थल्लै ऐ। ते उत्थें में जिसलै बौह्ना एरिया उप्पर, स्कूलै दे बाह्र ते चार चफेरी ग्रीनरी, ओह् सीनरियां दिक्खनियां ते में लिखना शुरू करी ओड़ेआ कि क्या बात है, क्या बात। और लिखदे लिखदे भज्जा त्रुट्टा लिखदे रेह्। में अज्ज बी अपने आप गी कोई बड़ा बड्डा ओह् निं मनदा कि में राइटर ऐं। में किश निं ऐ, में इक खाकसार आदमी ऐं। लेकिन अ'ऊं चाह्न्नां कि चलो डोगरी च, अपनी मातरी भाशा च, मां बोली डोगरी च किश ना किश निक्का जेहा योगदान देई पाचै, इक आहुति दे तौर पर देचै, ते उस गल्ला में इक लिखने दा शौक रक्खना। बाकी मिगी एह् निं ऐ कि भाई में बड़ा प्रसिद्ध होई जां, ऐसियां रचनां लिखां, ओह् कोई भाव गै निं आया अज्ज तक मेरे च। और उत्थुआं असें लिखना निक्का मुट्टा शुरू कीता, लेकिन में सम्हालेआ निं। फिर बल्लें बल्लें चलदे आए, चलदे आए, 2011 च मेरा कंटैक्ट जेह्का मेरे दोस्त राहें, जेह्ड़े कि अज्ज कालेज न, रमेश अत्री जी प्रोफेसर, एचओडी बॉटनी डोगरी च, उं'दे राहें मेरा कंटैक्ट ओम प्रकाश विद्यार्थी हुंदे कन्नै होआ, जेह्ड़े कि इक सीनियर आईएफएस अधिकारी दे तौर पर रिटायर होए। तो अज्ज 2 दिन पैह्लें बी उं'दा फोन आए दा हा कि भाई कोई साढ़ा वन महोत्सव चला करदा ते कोई अपना योगदान भेजो, कोई थाली शाली, फोटो शोटो खिच्चियै बिच चलदे रौंह्दे। तो उं'दे कंटैक्ट च औने दी बजह करी मिगी पता लग्गा कि डोगरी राइटर बी हैन, हिंदी राइटर बी हैन, अंग्रेजी च बी लिखदे, और अज्ज तक कम से कम 50 कताबां लिखी चुके न। तो मेरे च होर जिज्ञासा पैदा होई। उस तो बाद में चीजें गी संभालना शुरू कीता। क्या बात है। और उ'नेंगी में जदूं इत्थै कालेज गै प्रोग्राम होआ ते में इक निक्की जेही कविता सनाई, सारें बूह्टें दे डोगरी नांऽ। ओह् नांऽ उप्पर गै कविता, कोई में निं हा समझदा कि भाई इन्ना न्हाड़ा म्यार उच्चा ऐ, लेकिन मिगी कोई पता निं हा। तो में सनाया, तो में ओह् कविता दा नांऽ लिखे दा हा कि धरती गंढ फरोली। क्या बात है, क्या बात। कि धरत फरोलियै दस्सा दी कि मेरी गंढी च केह् केह् ऐ, केह् केह् बूह्टे न मेरे कोल। तो में इक अद्धा पैरा जरूर पढ़ङ, थुआढ़े समक्ष रक्खना चाह्ङ कि ओह् केह् कविता ही। हां, एह् निक्के इक अद्धा पैरा पढ़ङ कि कनक कोदरा मक्क ते मुंजी चरी कौंगनी जौ, बंजी बाजरा गन्ने रसली गुड़ शक्कर दे रौ। क्या बात। मसर भुंठे मांह् मुंग छोले रौंग बलाड़ी ढांगर, दाल दफाड़ें द'ऊं द'ऊं दलियें अरहर कुलथें बांगर, अदरक हल्दर गंढे थुम रमिंजल लौकू आलू, तलड गोंगलू दब्बड़ मच्छां सैदू लील कयालू। क्या बात है, क्या बात। वाहो खेतर राहो फसलां दुग्गो पंड पंडोली, धरती सीनै उग्गन सारे धरती गंढ फरोली। औनी पीढ़ी अगली साढ़ी भरनी खुशियें झोली, एह् अनसंगी माया थ्होदी संगो रख संभाली। औनी पीढ़ी अगली साढ़ी भरनी खुशियें झोली। तो एह् इक पैरा गै में तुसेंगी सनाया, इ'यां गै एह् बड़ी लम्मी कविता ऐ। सर, में गल्ल और एह्दे च में कोई ज्यादा किश निं कीता, बस इन्नी गै कारागिरी ऐ कि जेह्के मिगी डोगरी नांऽ औंदे हे बूह्टें दे, ओह् भरे, चाहे ओह् प्हाड़ी बूह्टे न, चाहे साढ़े इस ट्रापिकल जां सब ट्रापिकल एरिया दे बूह्टे न, बस इन्ना गै कीता में। तो उ'नें एह् बड़ी सराही कविता, तो उस तो बाद में एह् संभालना शुरू कीती कि नेईं, अ'ऊं लिखी सकना। क्या बात है, क्या फिर 2015 च जदूं मित्र मंडली बनी ते मित्र मंडली दे कंटैक्ट च आया, सुरजीत हुंदे कंटैक्ट च आया, ते उस तो बाद मेरी स्पीड बधी लिखने दी। लिखदा में पैह्लें गै हा, पर स्पीड होर बधी और संशोधन बी होआ मेरे लिखने च। जी। मिगी शायरियां ब्यारियां बी पता लग्गेआ मंडली च औने दी बजह करी, और उं'दा बड़ा योगदान ऐ सुरजीत हुंदा। असेंगी साढ़ा मार्गदर्शन कीता और असें अज्ज बी लिखना जारी रक्खे दा उं'दी छत्र छाया च। क्या बात है सर, गल्ल कीती जा ते में आखा ना कि जेह्ड़ी तुसें धरती गंढ फरोली बोली ना, जी, जी। और अज्ज इ'नें अक्खरें दा अभाव होआ करदा ऐ। बिल्कुल, बिल्कुल। अज्ज कुसी बच्चे गी पता ऐ, नमीं पीढ़ी गी पता ऐ कि भोंठे कुत्थै लग्गा करदे न, हां जी, हां जी। जां जेह्ड़ियां तुसें बक्ख-बक्ख दालीं जां बक्ख-बक्ख सब्जियां जेह्ड़ियां न, तलड जेह्ड़े न, साढ़ा इक, में आखना कि इक ऐसा साढ़ा इतिहास ऐ, ऐसी वनस्पति ऐ कि जेह्ड़ी ग्राएं दे बिच असेंगी थ्होंदी। लेकिन अज्ज अगर अस नमीं पीढ़ी दे सामनै तलड रखचै ते क्या ओह् पंछान ऐ? नेईं। लेकिन में आखना कि तुं'दे नांऽ दे कन्नै जुड़ी दी एह् कविता, एह् रचना ऐ कि इक अग्नि ऐ एह्दे बिच बी। बिल्कुल। इक अग्ग ऐ एह्दे बिच बी, एह्दे अक्खरें दे बिच ओह् मजबूती ऐ कि जि'नेंगी असें समझना लोड़चदा ऐ। एह् साढ़ी विरासत ऐ। क्या बेहतरीन सर तुं'दी लेखनी ऐ। इस लेखनी कोला दा अभिभूत होइयै अस प्रयासरत हे कि तुं'दे कन्नै इक सनेहा कार्यक्रम दे बिच तुं'दे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ उसी सांझी करचै। और तुसें इस रचना गी सनाने थमां पैह्ले बड़ी बड़ी बड्डी शख्सियतें दे नांऽ लैते न, जिं'दे बिच सारें थमां पैह्ले ते तुसें अपने पिता जी दा नांऽ जेह्ड़ा ऐ लैता ऐ, श्री मुरकू राम जी। अगर तुं'दे पिता जी साढ़ा एह् लाइव टकोह्दा कार्यक्रम दिक्खा करदे न ते में सारें कोला पैह्ले उ'नेंगी नमस्कार करना और मुबारक दिन्ना तुं'दे पिता जी गी और तुं'दियां माता जी श्रीमती सरो देवी जी, जेकर ओह् बी साढ़ा एह् टकोह्दा कार्यक्रम इसलै दिक्खा करदियां न जां बाद च खत्म होने दे बाद इस कार्यक्रम दे इसी देखङन, ते मेरा नमस्कार ऐ उ'नेंगी और धन्नवाद ऐ उ'नेंगी कि क्या बेहतरीन संस्कार उ'नें अपने सपुत्र गी दित्ते दे न, जिंदा सदुपयोग करियै अज्ज डुग्गर प्रदेश दे बिच इक जन जागृति आवा करदी ऐ मां बोली डोगरी दे खेतर दे बिच, और में आखां कि शिक्षा दे खेतर दे बिच। एह्दे लेई मता मता स्वागत, मता मता सत्कार ऐ। ओह्दे कन्नै गै सल्यूट ऐ उस शख्सियत गी जि'नें, में आखना कि इस डोगरी दे खेतर दे बिच जां लेखनी दे खेतर दे बिच केईं आयाम जेह्ड़े न ओह् स्थापित कीते और कीर्तिमान स्थापित कीते। साढ़े महाकाव्य रचयिता जि'नें कि महाकाव्य दित्ता ऐ, केह् आखदे, प्रकाश प्रेमी जी, उ'नेंगी सल्यूट करदा ऐ ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। नमस्कार ऐ सर तुसेंगी, तुं'दे जज्बे गी, तुं'दी सोच गी, तुं'दा आशीर्वाद सदा साढ़े उप्पर इस्सै तरीके दे कन्नै बने दा र'वै। और ऐसे ऐसे रचनाकार जिसलै तुं'दा नांऽ सना करदे न कि उं'दे कोला दा, उं'दे व्यक्तित्व कोला दा प्रभावित होइयै असें इक लिखना जेह्ड़ा ऐ ओह् शुरू करी दित्ता ते अज्ज अस इं'दियां रचनां सुना करने आं। क्या मजा आवा करदा ऐ, ओह्दे बिच तुं'दा व्यक्तित्व जेह्ड़ा ऐ ओह् झलका करदा ऐ इं'दी बी रचनाएं दे बिच। एह्दे लेई तुं'दा मता मता स्वागत ऐ, मता मता सत्कार ऐ। ते सर, एह् तुं'दी रचना असें सुनी। जी। और ओह्दे कन्नै गै तुसें गल्ल कीती मेरी मित्तर मंडली दी। मेरी मित्तर मंडली ओह् संगठन कि जिसने इक बड़ा बड्डा कीर्तिमान, में आखा ना कि इसलै पूरे डुग्गर प्रदेश निं, भारत वर्ष दे बिच स्थापित कीते दा ऐ, मां बोली डोगरी दा परचम उच्चा कीते दा ऐ। अज्ज बड़े सारे लोक जेह्के, बड़े सारे रचनाकार ओह्दे बिच जुड़ियै अपनियां रचनां जेह्ड़ियां न उ'नेंगी संशोधित करियै डुग्गर प्रदेश गी, भारत वर्ष गी देआ करदे न और जन जागृति आवा करदी ऐ। में सारे जिन्ने बी मेरी मित्तर मंडली दे सदस्य इसलै साढ़े इस लाइव टकोह्दे कार्यक्रम गी दिक्खा करदे न, में सारें गी नमस्कार करना और ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। ते सर, हून गल्ल कीती जा तां तुसें ग्रां जंद्रोड़ दे बिच जी। केईं दिक्कतां, केईं मुसीबतां झल्लियां। हां जी। झल्लियां निं, में आखा ना कि ओह् बचपन दी तुं'दी मजबूती ही। उत्थुआं दा गै तुसें गी इक जज्बा, इक मजबूती मिली कि जीवन गी तुस अज्ज मजबूती दे कन्नै जिया करदे ओ। अज्ज इक नांऽ ऐ अगर, ते ओह्दे पिच्छे ओह् संघर्ष ऐ। सर, कैसा इलाका ऐ तुं'दा? जंद्रोड़ इलाका, बड्डा पत्थर, जित्थै अज्ज प्रसिद्ध तुसें उसी बड्डा पत्थर दे कन्नै कीते दा ऐ। कैसा ग्रां ऐ तुं'दा? ओह्दी खूबसूरती जेह्ड़ी ऐ, अस चाह्न्ने आं कि तुस साढ़े दर्शकें तक्कर पजाओ। खासे तौर दे उप्पर पूरे रामनगर दी खूबसूरती जेह्ड़ी ऐ, ओह् साढ़े सारे दर्शकें तक्कर जानी चाहिदी ऐ। सर, गल्ल इ'यां कि साढ़ा इलाका जेह्ड़ा, ओह् इक पूरे तौर पर प्हाड़ी बी निं ऐ, इ'यां प्हाड़ी इलाका ऐ, पर सिर्फ बर्फ निं पौंदी इत्थै। जी। लगभग 1200 मीटर दी हाइट उप्पर ऐ सी लेवल कोला, और प्हाड़ी खेतर ऐ, प्हाड़ी इलाका ऐ, और खेत तुसें लब्भने उत्थै, सीढ़ीदार खेत लब्भने। जी। ज्यादा तों ज्यादा बड्डा खुंबा अगर होग बी कुसै ते कोई बड़ा बड्डा निं होना, 2 कनाली जां 4 कनाली, ओह् बी इ'यां लम्मा गै होई सकदा, चौड़ा निं होई सकदा। जी। बाकी उत्थै दी वेजिटेशन दा जां जोग्राफिकल कंडीशन दा सोआल करचै ते उत्थै ज्यादातर खेतीबाड़ी जेह्ड़ी लोक करदे न, ओह् समानी पानी कन्नै गै करदे। कोई ऐसा नाला निं ऐ कि जेह्का 12 म्हीने बगै और ओह्दा पानी जेह्ड़ा ओह् लोक कूह्लें च लाइयै ते फसलां लान, ऐसा निं ऐ। समानी जगह गै न लगभग। और जदूं बी बरसांत औंदी ही ते अस जदूं रूह्नी लाने गी जंदे होंदे हे ते केई बारी असें अंबरै गी गै दिखदे रौह्ना कि कदूं बरग ते साढ़ा खुंबा भरोग ते अस रूह्नी लागे। क्या बात। लेकिन फिर बार-बार इ'यां इस्सै प्रैक्टिस च रेहियै फ्ही इक टाइम ऐसा आया कि असें जेह्ड़ी पनैली जमीन ही ओह् बी डुआरी करी ओड़ी। फिर असें मक्कां गै राह्ना शुरू करी दित्तियां। अज्ज असें जेह्ड़ी अपनी ओह् धानै आह्ली जमीन खत्म करी ओड़ी ते मक्कां गै राह्ने आं पानी दे अभाव दी बजह करी। बाकी जोग्राफिकली दिक्खेआ जा ते ओह् जेह्ड़ा एरिया ऐ साढ़ा, ओह् सब ट्रापिकल एरिया बिच औंदा ऐ। और सब ट्रापिकल बी पूरा तौर उप्पर इ'यां आखी सकदे अस, सब ट्रापिकल ते ट्रापिकल दे बिच आह्ली बेल्ट ऐ। मध्यम भाग अस आखी सकने आं। मध्यम आह्ली बेल्ट ऐ। में तुसेंगी सनाया जि'यां कि ओह् लगभग सतह समुंदर कोला ओह्दी हाइट जेह्की ओह् 1200 मीटर दी हाइट ऐ। क्या बात है। 1200 मीटर। सर, जिसलै गल्ल कीती जा तुं'दे रामनगर खेतर दी, जी। ते अस उधमपुरै दा जिसलै रुख करने आं ना रामनगर आह्ले पासै, हां। ते में आखना कि अद्भुत नजारे असेंगी लभदे। बिल्कुल। और जे टूरिज्म दी गल्ल कीती जा ते में आखना कि बड़ा बड्डा आधार ऐ उत्थै। बिल्कुल। अज्ज बी, हून ते मते सारे पर्यटक जेह्ड़े न इसलै रामनगर खेतर दे बिच जा करदे न। इतिहास दा बड़ा बड्डा असेंगी उत्थै इक आधार लभदा। इतिहास दे बड़े सारे असेंगी ऐसे ऐसे थाह्र उत्थै दिक्खने गितै लभदे न। अज्ज बी बड़े, में आखना कि मजबूती दे कन्नै अपनी जेह्ड़ी ऐ ओह् प्रसिद्धि असेंगी दसदे न। जेह्दे बिच शीश महल दी गल्ल करी देचै अस, जां ओह्दे कन्नै किला होई गेआ। किले दी गल्ल करी देचै। ते सर, में इक गल्ल जानना चाहगा कि जि'यां तुसें रुक्ख बूह्टें दी गल्ल कीती ऐ, खूबसूरती दी गल्ल कीती ऐ, मते सारे ऐसे रुक्ख तुसें बिच बोले हे, जी, जी। जि'नें रुक्खें दा में आखां कि जिकर बी अज्ज नमीं पीढ़ी गी नेईं ऐ, पता नेईं ऐ। कि ओह् रुक्ख किस तरीके दे न, ओह् बूह्टे किस तरीके दे न, जेह्दे बिच तुसें नांऽ लेआ हा बंज ते मारू। जी, जी। एह् शुरुआत दे बिच तुसें जिक्र कीता हा, बंज ते मारू असें छिंडे दे न। हां जी। में चाहगा कि अज्ज पता लग्गना चाहिदा नमीं पीढ़ी गी कि बंज मारू कोई ख'ल्ला दा खड़ोइयै नेईं छिंबे जंदे हे, किन्ना गासा चढ़ियै उ'नें बूह्टें गी छिंबना पौंदा हा और किन्ना अपने अंदर will power होनी चाहिदी ही बच्चे दे कि उस बूह्टे गी छिंबियै अस अपने घरै दा कम्म करदे हे। जरूर तुस सांझा करो किस तरीके दे रुक्ख। बिल्कुल जी, बंज ते मारू जेह्ड़ा, जिसी अस टीक वुड बी आखने आं अंग्रेजी च, ते एह् इक बड़ा बड्डा दरख्त होंदा ऐ, कम से कम 50 मीटर दी हाइट तक बी जंदा ऐ और काफी झौंगरा बी होंदा केई बारी। और एह्दी लकड़ी बड़ी मजबूत होंदी ऐ, बंज दी बी और मारू दी बी। जी। और इंदी इक खासियत होर एह् ऐ कि बंज जेह्ड़ा ऐ, एह्दा पत्तर जेह्ड़ा ऐ, बड़ा हार्ड होंदा ऐ और हेठला पासा जेह्ड़ा पत्तर दा, ओह् सिल्वर कलर दा लब्भना तुसेंगी, चिट्टे रंग दा, क्या बात। चांदी रंग दा। क्या बात। उप्परा बड़ा गाढ़ा सैल्ला। ते मारू जेह्ड़ा ऐ, ओह्दा पत्तर निक्का, ओह्दे ओह् पत्तरें बी मार्जिन बिच दंद होंदे, लेकिन ओह् बी निग्गर ऐ, लेकिन ओह् दौनीं पासा सैल्ला ऐ, दौनीं पासा सैल्ला। और बंज ते मारुए दे लोक हाल, बिंडे ते हल्लां बनांदे। क्या बात है। एह् बड़ी, अज्ज बी बड़ा मजबूती कन्नै कोई आखदा, "भाई, केह्दा बिंडा लाया?" बौंगड़ियें जी बंजा बिंडा लाया। क्या बात। तो एह् बड़ी मजबूत लकड़ी ऐ। तो ओह् बंज अस छिंबदे होंदे हे जिसलै बचपन च, बचपन च 9 साल दी अंदर दी एज च हे, तां असें छड़े टालू जोड़ने, छिंबने ते मदर ने गै, की के अस चढ़ी नेईं हे सकदे एड्डे औखे औखे बूह्टे पर, काफी बड्डा लपेट बी होंदा। तो अस नेईं हे चढ़ी सकदे, उसलै असें टालू जोड़ने, त्रंगड़ियै पाने, मतलब गड्डा लाना थल्लै, साढ़ा एह् कम्म हा। लेकिन जिसलै अस जि'यां दुहारी जाना असें, हून अस 10मीं करी जिसलै, ते फ्ही अस आपे बी छिंबदे होंदे हे। सर, गल्ल कीती जा, जि'यां तुसें गल्ल कीती कि माता होर छिंबदियां हियां, जी। बंज ते मारू। हां जी, जी। जिस रुक्ख बूह्टे दी हाइट जेह्ड़ी ऐ 100-100 फुट तक आ जानी होंदी। बिल्कुल, बिल्कुल। एड्डे एड्डे उच्चे बूह्टे, एड्डे एड्डे उच्चे रुक्ख, उ'नेंगी तुंदियां माता जी छिंबदियां, जां उस इलाके दे बिच उसलै महिला बी इ'नें बूह्टें गी छिंबदियां होंदियां। क्या अज्ज ओह् will power साढ़े नमीं पीढ़ी दे बिच है? नेईं, नेईं जी, ओह् चीज अज्ज साढ़ी नमीं पीढ़ी च नेईं रेही। की नेईं रेही? कि इक ते ओह्दे आस्तै अस बी थोह्ड़े बहुते कसूरवार आं, थोह्ड़े नेईं, ज्यादा कसूरवार आं। कि असें, पैह्ली गल्ल ते एह् ऐ कि असें फैमिलियां जेह्ड़ियां अपनियां ओह् एकांकी बनाई लेइयां और संयुक्त परिवार दा सिस्टम सारा खत्म करी ओड़ेआ, जी। जेह्दे करी इक इक बच्चा जां दो दो बच्चा, जी। अज्ज कोई बी फैमिली लेई लैओ तुस, उं'दा इक जां दो बच्चा होना बड़ा हार्डली। ते बच्चें गी असें ऐसा म्हौल दित्ता कि भाई नेईं, नेईं, हार्ड कम्म निं करन देना, और सिक्खने कोला महरूम असें आपे कीता। रिश्तें दा अभाव होई गेआ। हां, ओह् रिश्तेदारी बी भुल्ली गे बच्चे, कु'न मेरा मासी ऐ, कु'न मसेइया ऐ, कु'न फफेइया ऐ, बुआ ऐ, अज्ज उसी गै फुफ्फा जां ओह् आखदे न, लेकिन साढ़े टाइम फफेइया ते बुआ आखदे होंदे हे। जी, बिल्कुल। तो एह् इक ते रिश्तें दा अभाव बी होई गेआ, उ'नें रिश्ते भुल्ली गे। ओह् आंटी ते अंकल गै सिक्खेआ उ'नें, भां मासी होऐ, ताई होऐ, चाची होऐ, नानी होऐ, सब आंटियां होइयां उं'दे। सब आंटी होई गे ते ठीक ऐ, सब अंकल होई गे, आंटियां होइयां। एह् रिश्तें दी डोर ही जेह्की, ओह् कट ऑफ होई। इक गल्ल। दूआ, अपने हत्थें कम्म नेईं करने दी बजह करी जां कुसै कम्म करदे उ'नें दिक्खेआ गै नेईं प्रैक्टिकली, ते उ'नेंगी एह् कम्म दा तजर्बा जेह्का ओह् नेईं होई सकेआ। की के आदमी गी, जित्थै तक मेरा सवाल ऐ, में लाइफ टाइम च एह् चीज दिक्खी कि जिसने जो कम्म अपने हत्थें कीता, उ'ऐ कम्म जेह्का ओह् अग्गें जेह्का ओह् सफलता कन्नै अग्गें बधी सकदा, और उस्सै खेतर च ओह् सफलता कन्नै अग्गें बधी सकदा। तां तक अपने हत्थें कन्नै अस कम्म निं करगे ते ओह् बंदा अग्गें निं बधी सकदा। असें इस चीज कोला बच्चें गी महरूम आपूं कीता, की के असें छानका रक्खेआ उ'नेंगी। असें आखेआ कि नेईं, इसी कश्ट लगदा, इसी दुख लगदा, इसी एह् कम्म निं देना, इसी पढ़ने आह्ले पास्से पाओ। लेकिन पढ़ने दे कम्म दे कन्नै कन्नै अगर अस उसी निक्का मुट्टा बी सखांदे कि भई इत्त बी ला 5 मिंट, 10 मिंट, इसी बी सिक्ख, चाहे ओह् ग्रां दा कम्म ऐ, कुछ बी ऐ, मित्ती गुड्डना, क्यारे बनाना, जां होर निक्का मुट्टा कारने देने दा गै कम्म ऐ। जि'यां अज्ज अस कारने दिन्ने आं, ककड़ियां कारना देई ओड़ेआ, कद्दुआं कारना देई ओड़ेआ, करेलां कारना देई ओड़ेआ, ते बेल चढ़ी, बेले गी पत्तर कनेह् लगदे, फुल्ल कनेह् लगदे, असें उ'नेंगी खेतरें च लेता ही नेईं ते उ'नेंगी पता कि'यां लगना? क्या बात, क्या बात। अस जिम्मेवार आं इस आस्तै। क्या बात। तो में एह् सनेहा बी देना चाहंग अज्ज दी नमीं पीढ़ी गी कि ओह् जरूर अपने मां बोली डोगरी कन्नै जरूर वाबस्ता रौह्न और अपनी मां बोली च जदूं ओह् परफैक्ट होंदे जाङन ते बड़े आसानी कन्नै ओह् समझी लैङन कि किस चीज गी अस डोगरी च केह् आखने आं, मां बोली च केह् आखने आं और उसदी अंग्रेजी केह् ऐ, उसदी हिंदी केह् ऐ, बड़े आसानी कन्नै बच्चे क्या बात। सिक्खी लैंदे। बेहतरीन। में केई बारी अज्ज बी थुआढ़े इत्थै गढ़ी पोस्टेड ऐ और अज्ज बी में बच्चें गी पढ़ाना केई बारी, तो में उ'नेंगी डोगरी नांऽ सनाना। में आखेआ, "भाई, इस बूह्टा दा डोगरी नांऽ एह् ऐ, तुसें सुनेआ?" ते आखदे, "नेईं सुनेआ।" मिगी बड़ी हैरानी होंदी, सच्चाई ऐ। बड़ी, मतलब, अचंभा होंदा कि बच्चें गी नांऽ दा पता ही नेईं ऐ। इस वास्तै एह् मेरा नमीं पीढ़ी दे बच्चें गी सनेहा ऐ कि ओह् जरूर अपने दादे पड़दादे अगर घरै च हैन, उं'दे कन्नै वाबस्ता रौह्न, उं'दे कोला गल्लां सिक्खन अपनी डोगरियां, जां होर कोई बड्डा बजुर्ग, ताई ऐ, चाची ऐ, चाचा ऐ, नानी नाना, ते उं'दे संगत बिच रेहियै ते ओह् डोगरी शब्दावली जरूर सिक्खन, की के पराने पराने बजुर्ग जेह्के बी हैन, ओह् अज्ज बी डोगरी गै बोलदे न ग्रां च। क्या बात, क्या। की के असली मातरी भाशा अगर तुसें डोगरी दिक्खनी ऐ ते ग्राएं च गै लब्भनी ऐ, शैह्रें च नेईं लब्भनी तुसें। क्या। शैह्रें च तुसें टोस्टेड भाशा गै लब्भनी। बिल्कुल। अज्ज तुस जम्मू चली जाओ, डोगरी में दिक्खना, आपूं ऑब्जर्व करना कि बड़ी खासी टोस्टेड होई दी, मॉडिफाई होई दी, बिल्कुल, बिल्कुल। ओह् प्योर डोगरी निं लभदी। लेकिन उ'ऐ डोगरी तुस अगर ग्रां च चली जाओ ते भाशा तुसेंगी ग्रां च लब्भनी ऐ। क्या। बजुर्ग बोलदे न, ठीक ऐ ना? होर कोई ग्राईं जेह्ड़ा अनपढ़ ऐ, ओह् बोलदा ऐ, ते असली भाशा ते ग्रां च ऐ। क्या बात है, अद्भुत। किन्ना मजबूत सनेहा जेह्ड़ा ऐ ओह् सर ने दित्ता ऐ कि डोगरी असेंगी मान मर्यादा, रिश्ते दी पंछान करवांदी ऐ। डोगरी असेंगी मुक्ख मुक्ख मजबूत अक्खरें दा जेह्ड़ा ऐ ओह् ज्ञान दिंदी ऐ कि असेंगी केह् केह् अक्खर जेह्ड़े न साढ़े इक बेहतर मजबूत तरीके दे कन्नै डोगरी सखाई सकदे न, क्योंकि डोगरी इक ऐसी जुबान ऐ जेह्ड़ी कि असेंगी विरासत ऐ। जी, जी। जेह्ड़ी असेंगी साढ़े बजुर्गें थमां दा मिली दी, असें नमीं पीढ़ी गी देनी चाहिदी ऐ। और जि'यां कि सर ने गल्ल कीती ऐ कि अज्ज हर रिश्ते दे बिच आंटी ते अंकल गै होई गे। किस तरीके दे कन्नै मान बधना ऐ, किस तरीके दे कन्नै प्यार बधना ऐ, जिसलै रिश्तें दा गै अभाव होई गेआ, रिश्ते गै खत्म होई गे। चाचा चाची बी आंटी अंकल, ताया ताई बी आंटी अंकल, मासी मसैया बी आंटी अंकल। बच्चें गी कि'यां असें पंछान करवानी ऐ कि तेरा कोह्का रिश्ता केह् ऐ ते कोह्का रिश्ता केह् ऐ? इ'नें रिश्तें दे कन्नै गै बच्चें दे अंदर प्यार भाव जेह्का ऐ ओह् बधदा ऐ। समाज दे लेई अपना कर्तव्य जेह्ड़ा ऐ ओह् बच्चा समझी सकदा ऐ। एह्दे लेई बड़ा लाजमी ऐ कि अपने बच्चे गी डोगरी सखाओ। इक मजबूत सनेहा जेह्ड़ा सर ने दित्ता ऐ। ते सर, अज्ज असें गल्ल फरोलनी ऐ जी। कि बड़ी तुस इक उस चीज दा ज्ञान रखदे ओ, ओह् लेखनी ऐ तुं'दे कोल कि जेह्दी गंढ जेह्ड़ी ऐ अज्ज जिन्नी होई सकग असें उसी फरोलियै अपने दर्शकें तगर पजाना। में चाहगा कि कोई अपनी इक बेहतरीन रचना जेह्ड़ी ऐ ना, ओह् तुस साढ़े दर्शकें गी सनाओ, क्योंकि उत्सुक न इसलै साढ़े दर्शक तुं'दी रचना सुनने दे। जी, बिल्कुल, में इक अद्धा पैरा एह्दा धरती गंढ फरोली दा होर तुसेंगी सनांग। उस तो बाद में कोई होर रचना सनांग तुसेंगी। कि जि'यां इक पैरा होर सनाना कि धूड़ बना थन थैंखड़ चिखड़ी, धम्मनी धम्मन ते कड़कई, दरैंक आंबलू फबरू कत्थी, क्या बात। कड़कोदर चांब गलदेई, खौरू खौरन सदर जजूली, शंबर पज्जा लेई, कलडैऊं कठिंबर बेल फगाड़ी, नड़ नकाल पतलेई, संगला संगली सैंथा कैंथा, खैड़ी रिऊ रुआड़ी। सैंसर पैंसर काइयां काइयां, तक बकरू गूंकारी। क्या बात है, एह् सब बूह्टें दे नांऽ न। क्या बात है। तड़ांग तेलडी तितरी तिमरू, ककोआ कैंबल दैरी, भंगत धौरा, दुधला दुधली, पटगंडा लाल कलैरी, ते कालू घाऽ पठोरन चिउंडी, छुई मुई अक्क दरल्ली। धरती सीनै उग्गन सारे, धरती गंढ फरोली। एह् अनसंगी माया थ्होदी, संगो रख सम्हाली। औनी पीढ़ी अगली साढ़ी, भरदी खुशियें झोली। तो मेरा आखने दा एह् भाव ऐ कि अस इस सरमाया गी, जेह्ड़ी कुदरत ने असेंगी बख्शी दी ऐ, मुफ्त बख्शी दी ऐ, लेकिन अस अंधाधुंद इसदा इन्ना यूज करा करने आं, इन्ने बड्ढा टुका करने आं बूह्टें गी, एह्दी सांभ संभाल नेईं करा करने आं। तो मेरा इन्ना गै अनुरोध ऐ लोकें कन्नै कि इस दौलत गी संभालियै रक्खो, ताकि औने आह्ली पीढ़ी ऐ जेह्की साढ़ी, ओह् इसी दिक्खी सकै, परतक्ख रूप च दिक्खी सकै, समझी सकै, केह्ड़ा बूह्टा केह् ऐ, एह्दा नांऽ केह् ऐ, एह्दा कम्म केह् ऐ, एह्दा यूज केह् ऐ, एह्दे च फुल्ल किस रंग दे औंदे न, कदूं औंदे न, एह्दे च फ्रूट केह् लगदा, और उस फ्रूट दा साढ़े आस्तै फायदा केह् ऐ। एह् सारी में इन्नी गै ताकीद कीती दी ऐ लोकें कि ओह् इस धरोहर उप्पर, इस सरमाया उप्पर, कुदरत दे सरमाया गी सांभियै रक्खन। क्या बात। संभालियै रक्खन। क्या बात है। तो इस तो बाद में कोई होर रचना तुसेंगी सनांग। इक निक्की जेही होर रचना, इक अद्धा पैरा में जरूर पढ़ियै सनांग कि 26 जनवरी उप्पर में एह् लिखी ही। क्या बात है। परानी रचना ऐ, में शायद डेटां बी कन्नै कन्नै न, पर एह्दे पर डेट है निं ऐ। तो उसलै में चौकी पढ़दा होंदा हा, चौकी पढ़ांदा होंदा हा, मतलब चौकी पोस्टेड हा। ते हाई स्कूल चौकी गै में पैह्ली बारी एह् रचना पढ़ी ही 26 जनवरी उप्पर। ते अदूं दी एह् रचना मेरी पर्व ध्याड़ा, इक अद्धा पैरा जरूर सनांग में। जी। 26 दा एह् पर्व ध्याड़ा, आओ सब मनाई लैचै, हस्सी हस्सी नच्ची नच्ची गीत खुशी दे गाई लैचै। क्या बात है। हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, पारस, जैनी, बौद्धी सारे, मंदर, मस्जिद, गिरजा, माने, हिरखी, मेचैं सब गुरुद्वारे, राम रहीम अल्लाह निं बक्खरे, सुच्चा सच्च मनाई लैचै। 26 दा एह् पर्व ध्याड़ा, आओ सब मनाई लैचै। क्या बात। हस्सी हस्सी नच्ची नच्ची गीत खुशी दे गाई लैचै। तो गुजराती, सामी, तेलुगु, मलैली, कन्नड़, कोई लद्दाखी, कश्मीरी, बोरो, बंगला, पंजाबी, उड़िया, कोई मराठी, लै इक मुट्ठ माला मनके बनेओ, इक्कै तर्ज मलाई लैचै। 26 दा एह् पर्व ध्याड़ा, आओ सब मनाई लैचै, हस्सी हस्सी नच्ची नच्ची गीत खुशी दे गाई लैचै। तो होर में इक पैरा पढ़ंग के मुजतें मगरा एह् दिन आया, मुजतें मगरा एह् दिन आया, गोरें गी झट कड्ढी टकाया। वन देसै दा उच्च सपाही, औन मुड़ियै निं गोरे भाई, नुक्कर नुक्कर चप्पै चप्पै इसदी लख जगाई लैचै। 26 दा एह् पर्व ध्याड़ा, आओ सब मनाई लैचै, हस्सी हस्सी नच्ची नच्ची गीत खुशी दे गाई लैचै। तो एह् इक देश प्यार दी कविता। क्या बात है, क्या बात है। तो इ'यां गै अगर कोई होर रचना तुस जी, जरूर, जरूर। सुनना चांह्दे ओ ते एह् साढ़े रियासी च बड़ा रिसेंटली हून गल्ल ऐ कि असेंगी चिट्टा सुन्ना दा भंडार लब्भेआ। तो उस उप्पर में इक छोटी जेही रचना लिखने दी कोशिश कीती ही अपनी। हून कनेही रचना बने दी, एह्दा मूल्यांकन तुसें लोकें करना। तो में इक अद्धा पैरा जरूर एह् बी सनांग तुसेंगी। चिट्टा सुन्ना। दौलतां सजोंदी मालामाल धरती, दौलतां सजोंदी मालामाल धरती, चिट्टा सुन्ना लिथियम सलाल धरती। क्या बात है, क्या बात है। लालचें दी टुंब किन्नी जबर मठेरदा, लालचें दी टुंब किन्नी जबर मठेरदा, धरती दे सीने माह्नू बरमे गै फेरदा। क्या बात। खान खनेइयें माह्नू प्हाड़ परेरदा, चुंबकी मशीनें धात बक्खरै करेरदा, दिंदा करी खोखली कंगाल धरती, एह् धातां होर केई बेमिसाल धरती। चिट्टा सुन्ना लब्भेआ सलाल धरती, चिट्टा सुन्ना लब्भेआ सलाल धरती, किन्नी सोह्नी जोबन शबाब धरती। क्या बात। में रियासी दी धरती दी गल्ल करा ना कि किन्नी सोह्नी खूबसूरत धरती ऐ, खूबसूरत प्हाड़, खूबसूरत वादियां, खूबसूरत दरेआ। तो किन्नी सोह्नी जोबन शबाब धरती, लैह्रें जित्थें बगदा चनाब धरती, प्हाड़ बड्ढी छुरी करने न चूर माह्नुऐ, शैल कांगियें बखूरने न जरूर माह्नुऐ, दूशता फलानी मिट्टी धूर माह्नुऐ, लक्खां कश्ट बंदेरने कसूर माह्नुऐ, सीने धरती दे करने न सूर माह्नुऐ। क्या बात है। एह् करनी ऐ सज्जर बेहाल धरती, बेहाल धरती, चिट्टा सुन्ना लब्भेआ सलाल धरती, चिट्टा सुन्ना लब्भेआ सलाल धरती। तो इ'यां गै में इक पैरा होर पढ़ी ओड़ना। एह् साफ बड़ी पीर न पंचाल धरती, कि पीर पंचाल दी रेंज बिच एह् प्हाड़ औंदे न। एह् साफ बड़ी पीर पंछाल धरती, उच्ची सुच्ची सुथरी भ्याल धरती। धरती दे गर्भ च सैंसर नियामतां, ज्हारां नियामतां धरती दे गर्भ च। नीरें दियां सीरां ते अमर चनामतां, नेईं धरती दी सीरें च जैह्र घोलेआं, नेईं धरती दे अंग अंग थे ठोलेआं। जीवन दी लीलां बेमसाल धरती, एह् मती गै प्यारी ते दयाल धरती। चिट्टा सुन्ना लब्भेआ सलाल धरती, चिट्टा सुन्ना लब्भेआ सलाल धरती। क्या बात है, क्या बात है। एह् मेरी रिसेंट रचना ही। सर, में गल्ल करां तां में आखना कि इक अद्भुत, अद्भुत रचना ऐ और इस रचना दे माध्यम दे कन्नै दस्से दा ऐ कि एह् प्रकृति असेंगी बड़ा किश दिंदी ऐ। जी, इस प्रकृति ने असेंगी साढ़े जीने ताईं हर ओह् चीज जेह्ड़ी साढ़े जीवन गी जेह्ड़ा ऐ इक बेहतरीन तरीके दा रंग देई सकदी ऐ, ओह् दित्ती दी ऐ। लेकिन असें उसी किन्ना लैना लोड़दा ऐ, एह् साढ़े उप्पर बनदा ऐ। अस अगर बूह्टें दी गल्ल कीती ऐ सर ने, ते कोई बूह्टा नेईं छुड़ेआ, हर बूह्टे गी अपनी रचना दे बिच, में आखना कि इक खूबसूरत थाह्र दित्ता। अपनी रचना दे माध्यम दे कन्नै हर अक्खर गी बूह्टें दे रंगें दे कन्नै रंगेआ ते तुसें गी सनेहा दित्ता ऐ कि बूह्टे साढ़े जीवन दा अंग न। एह् बूह्टे साढ़े जीवन दा आधार न, साढ़ा जीवन दा दारोमदार गै इ'नें बूह्टें दे उप्पर ऐ। एह् बूह्टें दी पंछान ऐ। इक इक बूह्टा जेह्ड़ा ऐ, अस दिक्खने आं कि इस बूह्टे दी कोई जरूरत निं ऐ। एह् बूह्टा जेह्ड़ा ऐ, एह् कांबल ऐ, एह् कांबल ऐ, एह् किसै कम्म निं औना। लेकिन एह् साढ़ा सोचना जेह्का ऐ, एह् सोचना साढ़ा जेह्ड़ा ऐ, बिल्कुल साढ़ी सोच थमां दा इक गलत सोच निकला करदी ऐ। हर बूह्टा अपने थाह्र दे उप्पर अपना पूरा कर्तव्य नभा करदा ऐ। असेंगी जीवन दायनी इक, में आखना कि साढ़े जीवन गी जीने ताईं अपनी इक स्वच्छ हवा देआ करदा ऐ। अस अपनी पीढ़ी गी केह् देइयै जागे? अंधाधुंद कटाई दी बदौलत अस कैसा जीवन अपने बच्चें दे लेई सोचा करने आं? ते एह्दे कन्नै गै जिसलै गल्ल कीती ऐ रियासी दे बिच चिट्टे सुन्ने दी, लीथियम थ्होआ ऐ, अस गर्व मसूस करा करने आं कि अस उस डुग्गर दी धरती दे बसनीक आं जित्थै एड्डा बड्डा भंडार असेंगी थ्होआ ऐ। लेकिन असें ओह्दे लेई बी सोचना चाहिदा कि असें उसी किस तरीके दे कन्नै कड्ढना ऐ। एह् निं होऐ कि साढ़ी धरती तबाह होई जा। जी, बिल्कुल। असें बड़े तरीके दे कन्नै सोचियै उसी उत्थुआं दा कड्ढना ऐ ते ओह्दी भरपाई कि'यां होऐ, एह्दे उप्पर बी जेह्ड़ी ऐ जरूर नजरसानी असें करनी लोड़चदी ऐ। बेहतरीन सर, तुसें गी अस मता मता धन्नवाद दिन्ने आं तुंदी इस रचना दे लेई, और चाहगे कि कोई होर रचना जेह्ड़ी ऐ तुस साढ़े दर्शकें जी, बिल्कुल, में तुंदे माध्यम कन्नै इक होर सनेहा देना चाह्न्नां कि अज्ज जल जीवन मिशन चला करदा ऐ। जी। और जल जीवन मिशन दा मेन जेह्ड़ा उद्देश्य ऐ, मुख्य उद्देश्य इ'यै ऐ कि अस पानी दी संभाल करचै, चाहे जिन्ने बी साढ़े पानी दे सोर्सेज न, ओह्दी संभाल करचै, चाहे ओह् साढ़ा बौलियें दा पानी ऐ, चश्में दा पानी ऐ, नालें दा पानी ऐ, जां प्हाड़ें पर जम्मी दी बर्फ ऐ, ओह्दा गै ख्याल रक्खना पौंदा असें। की के जदूं बर्फ निं रौह्ग प्हाड़ें पर, ते उ'ऐ पानी बर्फ दा पिघली पिघलियै, बिल्कुल, जे प्हाड़ें च संचित होइयै ते ओह् कोरजां बनियै फुटदा, सीरां बनियै फुटदा। एह् सोचने दी गल्ल ऐ कि अज्ज साइंस बी आखा करदी ऐ, ग्लोबल वार्मिंग होआ दी, धरती दा तापमान बधा करदा, और साढ़ी गौरमेंट दी तरफ दा बी एह् मिशन चलाया जा करदा कि पानी दी सांभ संभाल करो। एह् बी कुदरत दा अनमुल्ला साधन ऐ, जेह्ड़ा कुदरत ने असेंगी फ्री दित्ते दा, मुफ्त दित्ते दा। पर साढ़ा फर्ज बनदा कि अस इसी बड़े अकलमंदी तरीके कन्नै यूज करचै, जुडिशल तरीके कन्नै यूज करचै और एह्दी सांभ संभाल करचै, ताकि औने आह्ली पीढ़ियां साढ़ियां जेह्ड़ियां न, ओह् बी इसी तौर तरीका दा बरती सकन और एह्दा लुत्फ लेई सकन। तो एह्दे जल चक्कर उप्पर इक में निक्की जेही कविता तुसें सनाना। इ'यां ते कविता एह् बड़ी बड्डी ऐ, लेकिन पूरा जल चक्कर दी में गल्ल कीती दी कि जल चक्कर जदूं बरखा होंदी, कि'यां पानी किश संचित होई जंदा जमीनें च, ओह् कोरजां बनियै फुटदा, किश प्हाड़ें पर बर्फ बनियै जमदा, फ्ही ओह् नालें चली जंदा, नाले दा समुंदर चली जंदा। तो एह् सारी जल चक्कर दी जिन्नी बी कथा ऐ, में एह्दे च पाई दी ऐ, पर एह् पूरी गी पढ़ना संभव निं ऐ, लेकिन जरूर में थोह्ड़ा बहुता तुसेंगी अंश इक एह्दा सनाई देङ। जल चक्कर आखदा कि भला आप शंभू एह् चक्कर चला दा, भला आप शंभू एह् चक्कर चला दा, नदी झील सागर च पानी पला दा, बनी जान जीबें दी जिंदू ढला दा, ढली गैस लोएं च एह् ब्हाऊ रला दा, ढली गैस लोएं च एह् ब्हाऊ च रला दा, धुप्प बाद खोरें हरा मार होंदा, धुप्प बात खोरें हरा मौर होंदा, सुखम भाव रूपें भरोंदा भरोंदा। फड़ी भाव डांगा परेडा चकोंदा, सदा बा बलूने छकोंदा छकोंदा। मकोंदा मकोंदा, तनोंदा तनोंदा, अद्ध गास जाई डिगलें बंदोंदा। बनी धूर जंगलें ते जाड़ें घनोंदा, चकोंदा चकोंदा, ठनोंदा ठनोंदा। मते म्हीन कतरें फुहारें सरोंदा, कुतै डूर चढ़दे, कुतै धूर बुरकै, कुतै निंबल रेजे, कुतै टिंड छुड़कै, कुतै डिगल बैले, कुतै घन घनेरे, कुतै मिलकबाजी, कुतै गुप्प न्हेरे, कदें चुप्प चालें, कदें बा फनूकें, कुतै पौन त्रट्टां जबर गड़ गड़ूकें। भरा दा डुआरी कुतै निं खड़ोंदा, कठोंदा कठोंदा, मठोंदा मठोंदा, धरी रूप तोपै निं ब्हाऊ थम्होंदा। बड़ी चुट्ट बूंदें दी झिगड़ा ठकोंदा, एह् कुतै ऐन गोले, कुतै म्हीन तड़का। ब'रै दम छलूरें, कुतै औड़ बरखा, कुतै बदल चिट्टे, कुतै निघन काले। अति प्हाड़ तालें च ब'रदे न पाले, बिछे दर सफेदी ते ठालै रठाले। अति सार ठंडां ते सीतन सियाले, मुड़ी धुप्प तापैं एह् परती घला दा। क्या बात है! में बर्फ दी गल्ल करना, ओह् मुड़ी धुप्प तापैं ओह् परती घला दा। ढलै नाल खोलें च तौला चला दा, चलै आबशारें कसूपड़ छला दा, बगै छंब छर छर टनीरें ढला दा, कुतै डक्क डबरी डकोंदा डकोंदा, सड़ै साड़ पांदा खड़ोंदा खड़ोंदा। मते जतन हीलें भी जीवन बंदोंदा, बंछो बंछ कुंभै दा काता कतोंदा। मते मच्छ मीन ते कीड़े मकोड़े, सदा सार जुलकन तराड़े बतोड़े। कुतै ठंड सीरां, कुतै लूत तोड़े, कुतै तीर मौजां, कुतै गम बिछोड़े। सब्भै धरत मूढ़ै एह् बक्खर पला दा, पला दा। भला आप शंभू एह् चक्कर चला दा, नदी झील सागर च पानी पला दा, नदी झील सागर च पानी चला दा। ते एह् होर बी बड़ी लम्मी ऐ, लेकिन में थोह्ड़े जेह् अंश तुसेंगी सनाने दी कोशिश कीती ऐ। तो मेद ऐ कि तुसेंगी पसंद आए होने, इंटरस्ट बनेआ, नेईं बनेआ, जां किस स्हाब दी ऐ, ओह् मूल्यांकन तुं'दा। सर, में गल्ल करां ते तुं'दी हर कविता दे बिच इक जागृति ऐ, इक सनेहा ऐ, क्योंकि साढ़े कार्यक्रम दा नांऽ ऐ इक सनेहा। जी। ते अज्ज साढ़ा एह् कार्यक्रम जेह्ड़ा सार्थक होआ करदा ऐ, सफल होआ करने आं कि इक बेहतरीन कोला बेहतरीन सनेहा जेह्ड़ा ऐ, ओह् साढ़े दर्शकें तक दा पुज्जा करदा ऐ। किन्ना एह्दे पर गौर करना, किन्ना नेईं करना, एह् अज्ज एह्दे पर सोच साढ़ी होनी चाहिदी ऐ कि पानी दी गल्ल कीती जा ते पानी बचाना, पानी इक ओह् साढ़े जीवन दे लेई इक जरूरी चीज ऐ कि जेह्दे बगैर जीना गै मुश्कल ऐ। हां जी। ते तुसें उसी किन्ना बेहतरीन तरीके दे कन्नै लिखे दा ऐ कि पानी कि'यां त्यार होआ करदा ऐ। अज्ज अस जेह्ड़ी अंधाधुंद अगर बूह्टें दी कटाई करा करने आं ते पानी दे उप्पर असर पवा करदा ऐ। बिल्कुल, बिल्कुल। साढ़ी धरत जेह्ड़ी ऐ, अस उसी पक्की दे पक्की करदे जा करने आं। कुतै मिट्टी छुड़ाने गै निं, हर जगह दे उप्पर इक फर्श पाई जा करने आं, ते ओह्दे कन्नै बी पानी दे उप्पर असर पवा करदा। हर जगह दे उप्पर सर ने जेह्ड़ा ऐ इक बेहतरीन सनेहा देने दा प्रयास कीते दा ऐ। एह्दे लेई में सारें गी आखगा कि ज्यादा कोला ज्यादा इस कार्यक्रम गी तुस शेयर करो। ते बाकी सर, जेह्ड़ी तुसें गल्ल कीती ऐ कि किन्ना तुस इसी कार्यक्रम गी पसंद करा करदे ओ, एह् तुसें सोचना ऐ, दर्शकें गी आखा करदे हे। ते में आखगा कि दर्शकें क्या बेहतरीन कमेंट्स दे कन्नै जेह्ड़ा ऐ इसलै तुं'दा स्वागत कीते दा। अगर इजाजत होऐ ते अस सारें दा नांऽ तुसेंगी सनाई देचै ते किस तरीके दे कन्नै ओह् तुं'दी रचनाएं दी इसलै सराहना करा करदे न, ओह् बी तुसेंगी सनाचै। जी, जी, बिल्कुल। ते सारें कोला पैह्लें ते में सनाई देआं कि इक बड़ियां बड्डियां समाज सेविका और मां बोली डोगरी दी अज्ज में आखना कि ओह् पहचान जेह्ड़ी ऐ इ'नें बढ़ाने दे बिच अपनी पूरी योग्यता लाई दी ऐ। बीडी सुरिश्ता सरपंच जी, जी। मां बोली डोगरी दियां बड़ियां बड्डियां सेविकां न और प्रांत प्रांत दे बिच जाइयै इ'नें पूरे देश दे बिच मां बोली डोगरी दा परचम उच्चा कीते दा। लिखा करदियां न, "एक कवि ही गागर में सागर कैसे भर सकते हैं, इन जैसे महान हस्तियों से सीखने को हमें मिलता है।" क्या बेहतरीन कमेंट ने। बड़ा बड़ा शुक्रिया ऐ इन्हां दा, हौसला अफजाई करने लेई। मैं बीडी सुरिश्ता मैडम जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। अशोक शर्मा साहब लिखा करदे न, "A dedicated teacher and refined poet." क्या बेहतरीन कमेंट दे कन्नै तुं'दा स्वागत कीता ऐ। ओह्दे कन्नै गै इक मैं आखना कि प्रसिद्ध कवित्री, ओह्दे जि'नें डोगरी दे बिच क्या तुं'दे आह्ला लेखा गै इक जागृति पूर्ण कविता लिखियै समाज गी दित्ती दियां, नीलू थापा जी। नीलू थापा जी अध्यापिका न, शिक्षिका न, लिखा करदियां न, "बहुत खूबसूरत रचना सर, मजा आ गया।" ते तुं'दा स्वागत करा करदियां नीलू थापा जी। मैं मैडम नीलू थापा जी दा मता मता स्वागत। मता मता शुक्रिया इन्हां दा बी। स्वागत करना। साक्षी देवी जी, साढ़े ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दियां मजबूत स्तंभ न और तुं'दा स्वागत करा करदियां न, लिखा करदियां न, "सुपर, वेरी नाइस सर, मजा आई गेआ तुं'दियां रचनां सुनियै", तुं'दा स्वागत करा करदियां न। ओह्दे कन्नै गै वेद मधोत्रा जी, वेद मधोत्रा जी, में आखना कि आदर्शवादी अध्यापक और ओह्दे कन्नै गै इक बेहतरीन रचनाकार, साहित्यकार, ओह्दे कन्नै गै अज्ज इं'दी रचनाएं दे माध्यम दे कन्नै बी डुग्गर प्रदेश दे बिच इक बड़ी जबरदस्त जन जागृति आवा करदी ऐ। लिखा करदे न, "श्याम लाल सर ज्ञान दे भंडार न, इ'नेंगी चलदी फिरदी डोगरी डिक्शनरी आखने च बनदी गल्ल निं होग। जमीन कन्नै जुड़े दे माह्नू ते इक बेहतरीन कवि न, इ'नेंगी सुनना साढ़ी खुशकिस्मती ऐ।" ते संदीप जी, तुं'दी लगन ते मेहनत गी बी नमन करने आं। नमें-नमें अनमोल मोती लाई इस प्रोग्राम गी चार चन्न ला करदे ओ। ते में वेद मधोत्रा सर गी सनाना चाहगा कि सर, तुं'दे जे लोकें दा प्रोत्साहन, प्यार और तुं'दे अंदर दा जज्बा गै असेंगी इक हीला दिंदा ऐ कि ऐसी-ऐसी प्रसिद्ध शख्सियतें गी अस अपने मंच दे उप्पर आह्नने, उं'दे जीवन दा संघर्ष, मेहनत, परिश्रम जेह्ड़ी ऐ, उसी सांझा करने दा प्रयास करने आं। तुसें मान बधाया, तुं'दा मता-मता स्वागत, मता-मता सत्कार ऐ। चंचला देवी जी, चंचला देवी जी साढ़े इस कार्यक्रम गी लिखा करदियां न, "और कोई बढ़िया कविता और भी सुनाओ, बड़ा मजा आवा करदा ऐ।" मैं चंचला देवी जी दा मता-मता स्वागत, मता-मता सत्कार करना। नेक राम जी नमस्कार करा करदे न, मता-मता स्वागत। डॉक्टर अत्री जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, स्वागत करा करदे न तुं'दा। रोमेश चंद्र साहब तुं'दा स्वागत करा करदे न, लिखा करदे न, "यू आर ग्रेट।" ओह्दे बाद डॉक्टर अत्री जी लिखा करदे न, "तुसी ग्रेट सर जी, मजा आई गेआ तुं'दियां रचनां सुनियै।" सूरम चंद जी तुं'दा स्वागत करा करदे न। इक बड़ी बड्डी शख्सियत और मैं आखना कि इक प्रसिद्ध कवि और शिक्षक अरविंद ब्राह्मणु जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "सर, डोगरी दी इक चलदी फिरदी डिक्शनरी न।" बहुत खूब सर, मजा आवा करदा ऐ तुं'दी गल्लबात सुनियै और तुं'दियां रचनां सुनियै। तुं'दा स्वागत करा करदे न अरविंद ब्राह्मणु जी। ते मैं अरविंद ब्राह्मणु जी दा मता-मता धन्नवादी आं कि उ'नें कमेंट दे माध्यम दे कन्नै इक बेहतरीन तरीके दे कन्नै इक सनेहा कार्यक्रम गी सजाया। एह्दे लेई तुं'दा ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी मता-मता स्वागत, मता-मता सत्कार करदा ऐ। सूरम चंद जी लिखा करदे न, "संझे बेल्ले दी राम राम सर तुसें गी", तुं'दा मता-मता स्वागत ऐ। बहुत बहुत शुक्रिया जी। पंडित बलदेव राज शर्मा जी जय श्री राम लिखा करदे न। स्वर्ण कोटवाल जी ग्रेट गोइंग लिखा करदे न। ओह्दे कन्नै गै विजय कुमार जी ग्रेट सर लिखा करदे न। के डी चलोत्रा साहब, प्राउड ऑफ यू अग्निहोत्री सर। शुक्रिया जी। ओह्दे कन्नै गै बचित्तर सिंह बैरागी जी, इक बेहतरीन और प्रसिद्ध कवि न, लिखा करदे न, "श्याम सर नमस्कार, संदीप सर नमस्कार, नमस्कार जी। जय डुग्गर, जय डोगरी।" सुभाष ब्राह्मणु जी, मैं आखां कि इं'दी जिन्नी सिफत कीती जा, उन्नी घट्ट ऐ। घट्ट ऐ। क्योंकि डुग्गर प्रदेश दे बिच इ'नें मां बोली डोगरी दे लेई ओह् अनस्हाब मेहनत कीती दी ऐ और करा करदे न, जेह्दे कन्नै मैं आखना कि अज्ज केईं नमें आयाम, केईं नमें कीर्तिमान जेह्ड़े न, ओह् स्थापित होआ करदे न। बिल्कुल। मां बोली डोगरी दी मिठास छड़ी डुग्गर प्रदेश गै नेईं, पूरे भारत वर्ष दे बिच गै नेईं, मैं आखना कि विश्व दे बिच कराने दे बिच पूरे तरीके दे कन्नै प्रयासरत न सुभाष ब्राह्मणु जी और डुग्गर डायरी। जी, डुग्गर डायरी दा बड़ा बड़ा शुक्रिया और इं'दा वाकई अनमोल योगदान ऐ, एह्दे च कोई शक्क नेईं, कोई दो राय नेईं। और डुग्गर डायरी दे उप्पर मैं आखना कि क्या बेहतरीन तरीके दे कन्नै इ'नें इक, मैं आखना कि ऐसे ऐसे कार्यक्रम जेह्दे कन्नै मां बोली डोगरी दी पंछान होंदी ऐ, संस्कृति दा पता लगदा ऐ, ओह्दे माध्यम दे कन्नै विश्व तक दा पजाए दे न। मैं सुभाष ब्राह्मणु सर दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। लिखा करदे न, "ग्रेट इनिशिएटिव, मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी।" और अग्निहोत्री सर दा मता मता स्वागत, मता मता सत्कार ऐ। मैं जी, बहुत बहुत सुभाष ब्राह्मणु जी दा मता मता स्वागत करना। रांझे रामबनी जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "बेशक अग्निहोत्री श्यामलाल जी इक उम्दा कवि न, एह् इक नेक माह्नू बी हैन", ऐसा लिखियै तुं'दा स्वागत करा करदे न, मता मता स्वागत ऐ। चरण दास थापा जी लिखा करदे न, "जय मां डोगरी।" ओह्दे बाद सुभाष ब्राह्मणु जी परतियै लिखा करदे न, "अग्निहोत्री श्यामलाल sir, the treasure of Dogri language।" क्या बेहतरीन कमेंट कीते दा, मता मता स्वागत ऐ ब्राह्मणु सर तुं'दा बी, क्योंकि अज्ज बहुत कुछ तुं'दे थमां सिक्खियै अस जेह्ड़ा ऐ कार्यक्रम दे बिच उसी बोलने दा प्रयास करने आं, एह्दे लेई तुं'दा मता मता धन्नवाद ऐ। और रोमी वासवता जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "ग्रेट राइटर, ग्रेट पोएट और शिक्षा दे खेतर दे बिच इक बेहतरीन ज्ञान बच्चें गी देआ करदे न।" मता मता स्वागत ऐ रोमी जी तुं'दा बी। केवल शर्मा जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, "जय श्री राम, गुड वर्क" लिखा करदे न। बी एन चलोत्रा साहब, अनिल शर्मा जी तुं'दा स्वागत करा करदे न। संतोष कुमारी जी स्वागत करा करदियां न। ओह्दे कन्नै गै मैं आखना कि नीलू थापा जी लिखा करदियां, सर दा संघर्ष हमेशा प्रेरणादायक रौह्ग कि नमीं पीढ़ी जेह्ड़ी ऐ ओह् बहुत कुछ सिक्खी सकदी ऐ सर दे संघर्ष कोला दा। नीलू थापा जी, प्रसिद्ध कवयित्री, तुं'दा स्वागत करा करदियां न, मता मता स्वागत ऐ। ओह्दे कन्नै गै मनोज खजूरिया जी, मनोज खजूरिया जी, मैं आखना कि डुग्गर दे इक बेहतरीन कलाकार, जिन्हें डोगरी दे बिच मता सारा कम्म कीता और साढ़ी संस्कृति रामलीला, रामलीला जेह्ड़ी साढ़ी संस्कृति ऐ, ओह्दे बिच रामलीला नाटक दे बिच केई, मैं आखना कि मजबूत किरदार करियै उस रामलीला गी इक प्रसिद्ध तरीके दे कन्नै पूरे डुग्गर प्रदेश के, पूरे भारत वर्ष दे बिच दस्सने दा प्रयास कीता और मते सारे जेह्ड़े पुरस्कार भी हासिल कीते दे न। मनोज खजूरिया जी ने लिखा करदे न, शुक्रिया। सोना तप किया है, सोना बनता है, सल्यूट तो है सर आपको, आपके तप को, आपके संघर्ष को। ते मैं मनोज खजूरिया जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। काका सिंह जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, इक बड़ी बड्डी शख्सियत और मेरे मार्गदर्शक। मैं अपनी गल्ल करां ते मेरे लेई मार्गदर्शक, प्रेरणा स्रोत सुदेश सुल्तानपुरी जी। जी, सुदेश सुल्तानपुरी जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, नेशनल अवार्डी। ओह्दे कन्नै गै मां बोली डोगरी दे बड़े बड्डे सेवक, जिनें मां बोली डोगरी दी पंछान अज्ज अपने बाबा जित्तो नाटक और केई नाटकें दे कन्नै पूरे डुग्गर प्रदेश के, भारत वर्ष, पूरे विश्व दे विच कराने दा प्रयास कीते दा ऐ। लिखा करदे, श्याम अग्निहोत्री होर इक बेहतरीन लखारी न ते मेरी मित्र मंडली दे साधक बी हैन। ते तुंदा स्वागत करा करदे। मैं सुदेश सुल्तानपुरी जी दा मता मता स्वागत करना। इश्तियाक अहमद मलिक साहब इक आदर्शवादी अध्यापक न, लाटे धूना दे बसनीक न और उधमपुर दे विच इसलै बेहतरीन तरीके दा जेह्ड़ा ऐ ज्ञान जेह्ड़ा ऐ ओह् देआ करदे न विद्यार्थियें गी। बहुत बहुत शुक्रिया। लिखा करदे न, जबरदस्त, जबरदस्त लेखक न अग्निहोत्री जी, तुंदा स्वागत करा करदे न इश्तियाक अहमद मलिक साहब। Most welcome Agnihotri sir, very nice and simple person, लिखा करदे न इश्तियाक जी। और मैं सनाई दियां कि इक जबरदस्त शायर न, जबरदस्त गायक न, जबरदस्त लेखक न इश्तियाक जी। और पिछले दिनें इंदे कन्नै भी असें इक सनेहा कार्यक्रम दे बिच इंदे जीवन दा जेह्ड़ा ऐ संघर्ष सुनने दा प्रयास कीता, अपने दर्शकें तक पजाने दा प्रयास कीता। मते सारे कमेंट आए दे न सर, मैं सारे कमेंट ते नेईं पढ़ी सकदा, जी, क्योंकि सारें दा मता मता शुक्रिया जी। ते लेकिन जिंदे कमेंट नेईं पढ़ी सकेआ, उ'नेंगी विश्वास दिन्ना कि इक इक कमेंट दा जेह्ड़ा ऐ लिखियै जवाब तुसेंगी जरूर दित्ता जाग। ते सर, तुसें दिक्खेआ कि किन्ना प्यार और प्रोत्साहन तुंदी इ'नें कविताएं गी सुनियै लोक तुसेंगी देआ करदे, कि'यां धन्नवाद करना चांह्दे ओ? मैं चाहगा कि अपने अक्खरें दे माध्यम दे कन्नै सारें दा धन्नवाद करो। जी, मैं तुंदा सारें दा बड़ा बड़ा धन्नवादी आं, की जे मैं इक तुच्छ आदमी ऐं, ग्राईं आदमी ऐं, प्हाड़ी आदमी ऐं, और मैं अपने आप गी कोई लखारी नहीं समझदा। बस मेरा शौक ऐ कि मैं किश ना किश अपनी मां बोली डोगरी आस्तै लिखें, और एह् मेरा लिखे दा तुसें गी पसंद आया, एह्दे आस्तै तुंदा बड़ा बड़ा शुक्रिया, और मेरी हौसला अफजाई कीती, और इस हौसला अफजाई दा मैं भरपूर लाभ लेने दी कोशिश करङ और अपनी कोशिश जारी रखङ, और इ'यै उम्मीद करङ कि इस्सै चाल्ली तुस मिगी गेदा बी प्यार दिंदे रौह्गे, अपना आशीर्वाद दिंदे रौह्गे, ताकि मैं इस्सै चाल्ली मां बोली डोगरी दी सेवा करदा रवां। और इस मां बोली चा गै साढ़ा सारा संस्कार जेह्ड़ा ऐ, ओह् जीवत होया और जीवत रौह्ना ऐ। और मैं चाह्न्नां कि गेडा बी अपने बच्चें गी, अपनी नमीं पीढ़ी गी डोगरी मां बोली दे बारे च जां डोगरी दे जिन्ने बी निक्के मुट्टे लफ्ज जेह्ड़े घरै च अस यूज करने आं, एह् जरूर उ'नेंगी सखाओ। और तुं'दा प्यार और तुं'दा आशीर्वाद इ'यां गै मेरे उप्पर बने दा र'वै, मैं इ'यै उम्मीद लेइयै ते तुं'दे कोला कार्यक्रम दे बिच असें दो त्रै सवाल लाजमी न। जी, जी। ते इक कमेंट जेह्ड़ा ऐ तुं'दे इस संघर्ष दे उप्पर, साढ़े इक बेहतरीन कवि जेह्ड़े कि चड़वाल दे बसनीक न, जी। उ'नें इक कविता दे माध्यम दे कन्नै तुसेंगी जेह्ड़ा ऐ सम्मानित कीते दा। लिखा करदे न, एह् इन सज्जन की कहानी दे उप्पर मेरियां एह् लाइनां जेह्ड़ियां न, पूरी चाल्ली फिट बौंह्दियां न जे इरादा होऐ पक्का, केह्ड़ा कम्म निं करी सकदा बंदा। जी। लगन जे सच्ची होऐ मन च, हर कम्म फ्ही पूरा करी जंदा। जी, जी। करी जंदा। मुश्कल किश जरूर होंदी ते ठोकरां बी किश खाने पौंदियां, पर इन्ना दृढ़ विश्वास ऐ मेरा, आखिर सफल होई जंदा बंदा, आखिर सफल होई जंदा बंदा। जी, तुं'दा मता मता शुक्रिया जी, नेईं ते हौसला अफजाई करने दा। रामपाल शर्मा जी इक बेहतरीन कवि न, जेह्ड़े चड़वाल दे बसनीक न, कठुआ दे, और बेहतरीन कविताएं दे कन्नै साढ़े इक सनेहा कार्यक्रम गी सजांदे न। ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी गी सजांदे न। मता मता स्वागत ऐ। लाल चंद मुसाफिर साहब, लाल चंद मुसाफिर साहब जेह्ड़े कि मैं आखना कि इक बड़े बड्डे समाज सेवक न और बेहतरीन तरीके दे कन्नै लोकें दी लोक हित दे विच सेवा करा करदे न, लिखा करदे न, कांग्रेचुलेशंस, और बेहतरीन तरीके दे कन्नै तुं'दा स्वागत करा करदे न। ते सर, हून बहुत बहुत शुक्रिया सर। हून अस चाह्न्ने आं कि कोई होर रचना दे माध्यम दे कन्नै तुस साढ़े दर्शकें दा स्वागत करो, क्योंकि ज्यादा थमां ज्यादा अस अज्ज सवालें थमां ज्यादा तुं'दियां रचनां अपने दर्शकें तक पजाना चाह्न्ने आं। जी, जरूर। मैं दो चार जां इक अद्धी रचना होर तुसेंगी सनांग। मैं अपने, जि'यां तुस रामनगर दी गल्ल करा दे हे, ते साढ़े रामनगर दी जियोग्राफिकल कंडीशन जां टोपोग्राफी कनेही ऐ, तो मैं उत्थें दे खास खास चीजें पर अपना ध्यान कंठस्थ करियै ते चंद गल्लां लिखने दी कोशिश कीती ही कि भूमि उत्तम रामनगर दी, इक दो पैरा जरूर मैं पढ़ियै सनांग तुसें। जी। भूमि उत्तम रामनगर दी, थे शवालक पीर पंचाली, बाग बगीचें थे थे सैले, एह् चिरापूंजी जम्मू आह्ली। क्या बात है, क्या बात है, क्या एह् चिरापूंजी जम्मू आह्ली। आखने दा मतलब एह् ऐ कि जि'यां चिरापूंजी च, भारत दी चिरापूंजी, यानी कि असम च सब तों ज्यादा बरखा होंदी, इ'यां नै साढ़े जम्मू कश्मीर दी कोई चिरापूंजी ऐ ते ओह् रामनगर ऐ, क्या बात। की के बड़ियां बरखां होंदियां न इत्थै। क्या बात। पीर पंचाली घेरे थोड़े, ज्यादा प्हाड़ शिवालक इलाके। कि पीर पंचाली इलाके इत्थै थोड़े न, ज्यादा शिवालिक इलाके न। पीर पंचाली घेरे थोड़े, ज्यादा प्हाड़ शिवालिक इलाके, चप्पै चप्पै दिक्खै करना हिरखी लोक पजारे खाके। क्या बात, क्या बात है, अद्भुत। डुग्गर भाशा सादे लाबे, सोहगे किन्ने मेल मलापी, एकता हीलें रौंह्दे सारे, बिंद निं करदे आपो आपी। एकता हीलें रौंह्दे सारे, बिंद निं करदे आपो आपी। राम सिंह दे मैह्ल किले, राज घराने थे बंदराली, भूमि उत्तम रामनगर दी, थे शिवालक पीर पंचाली, थे शिवालक पीर पंचाली। ते इक पैरा होर तुं'दे समक्ष रखङ। मौसम चरखी घुर मठानी, सब्जा सेज बछांदी आई। रुत्त बसंती हुस्न भरोची, बूह्टें फुल्ल खिलांदी आई। जेठ हाड़ दी धुप्पी सेके, ऐवें ऐन समें दे उद्दमी मेवे, भर बरसांती मेघ छलूरै उस्सरी पौंदे सब जगेते। औंदी पतझड़ फिरी घिरियै, हार शंगारें थुड़दे बूह्टे, सीत सियाले सिन फिन पाले, नंग धड़ंगी ठुरदे बूह्टे, बूह्टें बूह्टें डाली डाली, चुप्प चनाकें बाली बाली, उत्तम भूमि रामनगर दी, क्या बात। थे शिवालिक पीर पंचाली, थे शिवालक पीर पंचाली। ते अगर इजाजत होऐ ते इक पैरा होर पढ़ी ओड़ना। जरूर, जरूर। कारपेंटरी राजमिस्त्री, यानी कि इत्थें दे लोक कारागिरी च बड़े माहिर लोक न, बड़े हुनरी लोक न। तो ओह्दे उप्पर मैं इक पैरा लिखने दी कोशिश कीती। कारपेंटरी राजमिस्त्री, पत्थर बटैड़े शिल्प नसिंदे, बंज बपारें हत्थ अजमांदे, शैल बदीरे कार करिंदे, चीजल ते सैं लिप्सां कुज्जे, टैपर चीड़ें चौन खलदरे, प्हाड़ रसौंती भट्ठी लांदे, पैर घराटें घड़न खुरदरे। खड़े, पढ़े लिखे जो होए मलाजम, देश बदेशें सेवादारी, दौर समें दे सब मैह्कमे, सांभन सेवा हौली भारी, किस्म कसीदें रेजे बुनदे, ठंडे रूहें बिंद निकाली, भूमि उत्तम रामनगर दी। क्या बात। थे शवालक पीर पंचाली, थे शवालक पीर पंचाली। तो एह् मेरे रामनगर दी इक निक्की नेही झलकी ही, जेह्ड़ी कि मेरी तसील ऐ। और इस रामनगर तसील च मेरा जंद्रोड़ ग्रां ऐ, और जंद्रोड़ ग्रां च इक मोड़ा बड्डा पत्थर ऐ, जेह्ड़ी साढ़ी बड़ी क्लियर कट पहचान ऐ। क्या बात है। और मैं आखना कि अपनी धरती दे कन्नै किन्ना प्यार होंदा ऐ, किन्ने चुनी चुनियै अक्खर लिखे दे न रामनगर दी उस पावन धरती दे लेई। कोई, में आखना कि कोई अंश जेह्ड़ा ऐ ओह् छुड़के दा निं ऐ। हर अंश गी सम्मानजनक थाह्र जेह्का ऐ ओह् सर ने अपनी इस रचना दे बिच दित्ते दा ऐ। साढ़े अंदर बी एह् कला होनी चाहिदी ऐ, नमीं पीढ़ी ने सोचना चाहिदा ऐ। अज्ज असें इस मोबाइल, लैपटाप जां इ'नें नमें उपकरणें थमां दा बाह्र निकलियै कुछ ऐसा सोचना चाहिदा ऐ जेह्दे कन्नै अस समाज दे बिच इक नमीं जागृति, इक नमीं चेतना जेह्ड़ी ऐ आह्नी सकचै। मोबाइल दा उन्ना उपयोग करचै जिन्ना कि इक साढ़ा जरूरी ऐ, साढ़े जीवन दे लेई जरूरी ऐ, साढ़े भविष्य दे लेई जरूरी ऐ। अस मोबाइल दे दुरुपयोग कोला दा बचचै। इक बेहतरीन रचनाकार थमां दा ऐसा सनेहा असेंगी जेह्ड़ा ऐ ओह् दिक्खने गितै मिला करदा ऐ। जी, में एह् सनेहा देना चाह्ङ कि ठीक ऐ, अज्ज दौर टैक्नोलाजी दा ऐ और इस टैक्नोलाजी दे दौर च मोबाइल, इंटरनेट, कंप्यूटर दा भरपूर फायदा लैना चाहिदा। और अज्ज अगर एह् टैक्नोलाजी अवेलेबल ऐ ते एह्दे च, एह्दा फायदा लैने च असेंगी गुरेज बी नेईं करना चाहिदा, लेकिन फायदे दे कन्नै कन्नै एह्दे जेह्ड़े दुरुपयोग न, ओह्दा कोला बचने दी भरपूर कोशिश करनी चाहिदी। और अज्ज दे जेह्ड़े पेरेंट्स न, उ'नेंगी बड़ी इक डूंह्गे तरीके कन्नै सोचने दी जरूरत ऐ कि क्या उं'दे बच्चे इस टैक्नोलाजी दा स्हेई इस्तेमाल करा करदे न। बड़ी नजरानी रक्खने दी जरूरत ऐ, बड़े सजग रौह्ने दी जरूरत ऐ कि जे अज्ज एह् मोबाइल बिच जिसलै इंटरनेट आया ते एह्दे कन्नै पूरी दुनिया दी अप्रोच हर व्यक्ति कोल आई जरूर, लेकिन उस अप्रोच दे कन्नै कन्नै एह्दी किश खामियां, किश दुष्प्रभाव, किश जि'नें अस आखने आं इल इफैक्ट जेह्ड़े, ओह् बी कन्नै कन्नै आए। इस वास्तै मेरा एह् सारें गी सनेहा ऐ, अज्ज दी पेरेंट्स गी सनेहा ऐ, ताकि ओह् अपने बच्चें उप्पर जरूर नजर रक्खन कि क्या उं'दा बच्चा किस टाइम स्कूल गेआ, किस टाइम स्कूल कोला घर आया और किस टाइम उप्पर ओह् केह् प्रोग्राम मोबाइल च दिक्खा करदा ऐ, टीवी च दिक्खा करदा ऐ जां कंप्यूटर च दिक्खा करदा ऐ। क्या ओह् इंटरनेट दा जेह्ड़ा इस्तेमाल ऐ, ओह् गलत तरीके कन्नै निं करा दा ऐ? क्या बात। अगर स्हेई तरीके कन्नै करा दा ऐ, फिर ते एह् सुनने पर सुहागा ऐ, की के मोबाइल च इंटरनेट औने दा मतलब एह् ऐ कि पूरी दुनिया उस बच्चे दे जेब च ऐ, उस व्यक्ति दे जेब च ऐ, ओह् जे बी नालेज दी गल्ल हासल करना चाह्, हासल करी सकदा। लेकिन अगर एह्दे कन्नै कन्नै गै ओह् नेगेटिव पासै मुड़ी जा, अगर नुकसान आह्ले पासै मुड़ी जा, गेमें च रुज्झी जा जां अश्लील चीजें च रुज्झी जा, ते समझो बेड़ा गर्क गै गर्क ऐ। चाहे घर आह्ले जां पेरेंट्स जिन्नी मर्जी कोशिश करी लैन, ते एह् ओह्दा बेड़ा तरने दी संभावना बड़ी खत्म होई जंदी ऐ। तो मेरा इन्ना गै सनेहा ऐ कि अज्ज दी पेरेंट्स गी सजग रौह्ने दी जरूरत ऐ, ताकि उं'दी औने आह्ली भावी पीढ़ी और ओह् पीढ़ी जि'नें औने आह्ले देश दी बागडोर संभालनी ऐ, भावी नागरिक बनना ऐ, इक जिम्मेवार नागरिक बनना ऐ, उं'दी टाइम टू टाइम रखवाली, देखभाल ते निगरानी जरूर करन, ताकि इस टैक्नोलाजी दा भरपूर फायदा गै फायदा होऐ, ना कि नुकसान होऐ। तो एह्दे कन्नै गै में चाह्ङ कि तुं'दा ज्यादा समें निं लैङ, तुसें मता चिर झल्लेआ मिगी, एह्दे लेई बड़ा बड़ा शुक्रिया। और एह् कनेहा प्रोग्राम लग्गेआ जां मेरियां रचनां तुसेंगी किस चाल्ली दियां लग्गियां, शायद मिगी एह् बी केई बारी शक्क पौंदा कि शायद मेरी डोगरी होई सकदा कुतै ठेठ शब्द होन, तुसेंगी नेईं समझ आए होन, ते ओह्दे पर बी सुझाऽ जरूर देओ, अपना आशीर्वाद जरूर बनाई रक्खेओ ते मेरी हौसला अफजाई टाइम टू टाइम जरूर करदे र'वेओ। एह्दे कन्नै गै में इक सर, सारें दा इक सवाल ऐ लास्ट। धन्नवादी आं। अंतिम सवाल ऐ साढ़ा। जी, जी। कि अस चाहगे कि कार्यक्रम गी, क्योंकि मिगी पता ऐ कि तुसें बी जाना ऐ और कार्यक्रम जेह्ड़ा ऐ साढ़ा इसलै 1 घैंटे थमां दा उप्पर होई गेदा ऐ, लेकिन लाजमी सवाल, क्योंकि अस ज्यादा तुसें गी सुनना चांह्दे हे अज्ज। जी। ते ज्यादा कोला ज्यादा तुंदियां रचनां जेह्ड़ियां हियां, ओह् अपने दर्शकें तक्कर पजाना चांह्दे हे। इक कमेंट बड़ा लाजमी आए दा, विजय कुमार मनहास साहब, जी। मेरे बड्डे भ्राऽ और उधमपुर दे साढ़े एक्स एमएलए स्वर्गीय श्री बालक राम जी, उंदे सपुत्र न, और बड़ा गै इक, में आखना कि बेहतरीन कमेंट दे कन्नै तुंदा स्वागत करा करदे न। जी। लिखा करदे न, "संदीप जी, अज्ज दे आए दे मेहमान जी गी मेरा प्रणाम। संदीप जी, अज्ज जी। जी, थुआढ़ी मेहनत दिन ब दिन जेह्ड़ी ऐ निखरा करदी ऐ। बिल्कुल स्हेई आखेआ। मेरी बी सोच ऐ, जिन्ने बी पानी दे रिसोर्स न, किसे बी तरीके इ'नेंगी बचाया जा। क्या कविता सुनाई ऐ सर ने, जेह्ड़ा ऐ इक बेहतरीन ज्ञान दित्ता ऐ। मजा आई गेआ सर, तुं'दा मता मता स्वागत ऐ, मता मता बहुत बहुत शुक्रिया सर, तुं'दा हौसला अफजाई करने लेई ते अपना आशीर्वाद देने लेई, अपना प्यार देने लेई। सर, हून मतियां गल्लां निं करदे होई कि समें दा आदर करदे होई असें इक सोआल तुं'दे कन्नै होर करना ऐ ते ओह्दे बाद अपने सारे दर्शकें थमां दा, सारे डोगरी प्रेमियें थमां दा जेह्ड़ी ऐ इजाजत लैनी ऐ। मन ते निं करा करदा कि अज्ज दा एह् कार्यक्रम जेह्ड़ा इसी अस समाचै, मन इ'यै करा करदा कि सारी रात चलदा र'वै। इस्सै तरीके दे कन्नै तुं'दियां रचनां जेह्ड़ियां न उ'नेंगी सुनियै अस अपना ज्ञान जेह्ड़ा उसी बधाचै, अपने मनै दी सोच जेह्ड़ी ऐ उसी बधाचै, इक बेहतरीन कम्म करने दा अस बी संकल्प जेह्ड़ा ऐ ओह् मनै दे बिच जेह्ड़ा ऐ बनचै। ते सर, हून आखरी सवाल कि ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। जी। इक बेहतरीन, इक सनेहा कार्यक्रम करने दा प्रयास करा करदा ऐ, जेह्दे कन्नै कि अस डुग्गर प्रदेश दी उ'नें शख्सियतें दे कन्नै साक्षात्कार अपने दर्शकें दा, डुग्गर प्रदेश भारत वर्ष दा करवाने आं, जि'नें मां बोली डोगरी दा परचम उच्चा करियै जां डुग्गर प्रदेश दे बिच किसे किस्म दी समाज सेवा देइयै अपना कर्तव्य नभा करदे न, उ'नेंगी उं'दे जीवन दा संघर्ष अपने दर्शकें तक पजाने आं। अज्ज दे इस 100 जेह्ड़ा असें 39वां भाग कीता ऐ, एह्दे बिच असें तुं'दे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ अपने दर्शकें तक पजाने दा प्रयास कीता ऐ। तुसें गी साढ़ा एह् कार्यक्रम, साढ़ी एह् पैह्ल कैसी लग्गी, जरूर अपने अक्खर जेह्ड़े न ओह् साढ़े दर्शकें, साढ़े इस पेज दे लेई, ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे लेई और खास तौर दे उप्पर इक सनेहा कार्यक्रम दे लेई साढ़े दर्शकें दे समक्ष रक्खो। जी, संदीप जी, तुं'दा एह् प्रोग्राम जेह्ड़ा ऐ, मिगी बड़ा बेहतरीन लग्गेआ। और एह् जेह्ड़ी कोशिश ऐ तुं'दी, एह् इक बड़ी कामयाबी बी लैग इक दिन, की के कोई बी जिसलै सोशल चेंज औंदी ऐ जां कोई बी कम्म होंदा ऐ, उसी टाइम लगदा और इक खास अवधि लैने बाद ओह् कम्म तोड़ बी चढ़दा और ओह्दे कन्नै लोक बी जुड़दे और लोकें गी किश सिक्खने गी बी थ्होंदा। ते तुं'दी एह् बड़ी बेहतरीन कोशिश ऐ और में रब्ब अग्गें, उस आलमाइटी गाड, कुदरत दे अग्गें इ'यै दुआ करङ कि तुं'दी एह् कोशिश जेह्ड़ी ऐ, एह् भरपूर तरीके कन्नै कामयाब होऐ और इस्सै तरीके कन्नै अग्गें बधदी र'वै और दिन दुगनी रात चुगनी तुं'दी इस कम्म च तरक्की होंदी र'वै और लोक इस्सै चाल्ली तुसेंगी प्यार ते अपना आशीर्वाद ते तुं'दा हौसला अफजाई करदे रौह्न। ते में बी तुं'दा बड़ा बड़ा शुक्रिया अदा करना कि तुसें इन्ने चिर मिगी झल्लेआ। में इसलेई बी क्षमा चाह्ङ की के में शायद तुं'दा बड़ा समें लेई लेआ। ते आखिर च अगर कोई ग्रां दे बारे च में चांह्दा हा कि इक अद्धा पैरा होर जरूर, जरूर सर, जरूर। ते उस तो बाद में तुं'दा अलविदा लैंदा। और इक निक्की जेही कविता कि नंद ग्राएं, में इक अद्धा पैरा गै पढ़ङ। जी। की के अमूमन मेरी मित्तर मंडली आह्ले बी केई बारी मिगी बड़ी बारी हदायत बी दिंदे कि भाई तेरी कविता बड़ियां लम्मियां होंदियां, लेकिन ओह् लम्मी कि'यां होई जंदी मिगी बी पता निं लगदा। लेकिन अजकल अ'ऊं बड़ी कोशिश करना कि निक्की चीज लिखां, निक्का कोई बी लेख लिखां, कविता लिखां, गजल निक्का लिखां। तो में इक अद्धा पैरा जरूर पढ़ङ कि नंद ग्राएं। आखदा कि ढेर पजाड़ें फसली बूह्टे, क्या बात। धम्मन बिच बंजोटा लब्भै। रुक्ख बूह्टें दी नंद ग्राएं, कोई बडेरा छोटा लब्भै। क्या बात। ठिल्ल गदोलू धार कलोनी, नत्था टाप त्रिपटा फब्बै। शोर शराबा ना गै धुआं, नगर नगर नगरोटा गब्भै। ते बन्न सबन्नी जैब जूनियां, पूरा ज्हान भलोठा लब्भै। ढेर पजाड़ें फसली बूह्टे, धम्मन बिच बंजोटा लब्भै। रुक्ख बूह्टें दी नंद ग्राएं, कोई बडेरा छोटा लब्भै। इक पैरा होर पढ़ङ। अंबर नीला सूरज तपशें, मस्कर हासै धुप्पां बंडै। अंबर नीला सूरज तपशें, मस्कर हासैं धुप्पां बंडै। म्हल्लै म्हल्लै जंगल जाड़ें, नदियें झीलें छंडै छंडै। रीन मरीनें दब्बड़ सैल्लें, रिंगर जंखर नपड़ केरू, आरें पारें सैल मंडलां, प्हाड़ शबालक जन मगेरू। जीवन नंद ग्राईं जींदे, उम्र लमेरी 100-190। जीवन नंद ग्राईं जींदे, उम्र लमेरी 100-190। ढेर बजाड़ें फसली बूह्टे, धम्मन बिच बंजोटा लब्भै। रुक्ख बूह्टें दी नंद ग्राएं, कोई बडेरा छोटा लब्भै, कोई बडेरा छोटा लब्भै। तो में सर, एह् ज्यादा नहीं सनाना चांह्दा। बड़ा जरूरी, जी, जी, जी। जेह्ड़ा सवाल साढ़े कन्नै, अस चाह्न्ने आं कि एह्दे बारे च जेह्ड़ा ऐ तुस थोह्ड़ा जेहा विवरण देओ कि इक कताब जेह्ड़ी ऐ अज्ज बड़ा, में आखना कि इक नांऽ जेह्ड़ा ऐ ओह् पूरे डुग्गर प्रदेश दे बिच छाई चुके दा ऐ, फुर्त गलैरी। जी, जी, जी। फुर्त गलैरी जेह्ड़ी कि इक, में आखना, इक संग्रह ऐ कविताएं दा, ते ओह् तुसें इसलै संग्रह जेह्ड़ा ऐ ओह् डुग्गर प्रदेश गी केह् भारत वर्ष गी दित्ते दा ऐ। किस तरीके दे कन्नै एह्दे बिच कवितां जेह्ड़ियां न लिखियां गेदियां न और किस तरीके दियां कवितां न और किस तरीके दे कन्नै उ'नेंगी असें पढ़ना चाहिदा और किस तरीके दे कन्नै अस अपने बच्चें गी उं'दा ज्ञान देई सकने आं, फुर्त गलैरी दे बारे च थोह्ड़ा जेहा सनाओ। जी, में फुर्त गलैरी दे बारे च तुसेंगी दस्सना चाह्ङ। एह् मेरी निक्की जेही कताब ऐ फुर्त गलैरी, जेह्ड़ी कि इक डोगरी कविता संग्रह ऐ, बाल कविता संग्रह ऐ, छोटे बच्चें आस्तै में लिखी ऐ। और एह्दे च तकरीबन कोई 67 कवितां जेह्ड़ियां न, ओह् छपी दियां। एह्दे च मेरा कोई इन्ना योगदान निं ऐ, बल्कि मेरी मित्तर मंडली, जेह्ड़ा साढ़ा इक ग्रुप ऐ, और उस मित्तर मंडली गी चलाने आह्ले जेह्ड़े साढ़े संयोजक न, जेह्ड़े साढ़े प्रेसिडेंट न, ओह् श्री सुरजीत होश बडसली जी साढ़े गुरु न। और एह् सारा करामात उं'दी ऐ, एह् सारी रहमत उं'दी ऐ, एह् सारी कंपाइलिंग जेह्ड़ी ऐ उ'नें कीती। मेरा कम्म लिखना हा, भज्जा त्रुट्टा में लिखने दी कोशिश कीती और फिर कंपाइल उ'नें कीता, पब्लिश उ'नें कीता। ओह् गल्ल बक्खरी ऐ कि खर्चा तो देना गै पौंदा, लेकिन एह् सारा श्रेय जेह्का ओह् मंडली गी जंदा। और एह्दे च 67 कवितां ऐ, जि'यां कवितां किस तरीके दियां न, बड़ियां छोटियां छोटियां कवितां, निक्कियां निक्कियां कवितां बच्चें आस्तै। और कवितां बी इस चाल्ली दियां न कि ओह् मैंने जेह्ड़े पक्ख चुक्के दे न, ओह् बिल्कुल ग्राईं स्हाबै कन्नै, अपनी मातरी भाशा दे स्हाबै कन्नै, जि'यां मेरा जीवन बीते दा, उस तरीके कन्नै में चुक्के। जि'यां मसाल तौर पर मक्क, ते मक्कां कि'यां राहियां जंदियां जां मक्क दा बूह्टा कनेहा होंदा, इस बारै लिखे दा। अस उस टाइम रेडियो होंदा होंदा हा ते अस डोगरी च आखदे हे रेडू, ते रेडू नांऽ दी बी कविता तुसें एह्दे च लब्भी जाग। टीवी जदूं दिक्खेआ ते टीवी नांऽ दी कविता लब्भी जाग। आलू, आलू उप्पर कविता, और आलू उप्पर कविता अगर में तुसेंगी चांह् ते पढ़ी बी सनां, और तुसेंगी लग्गना कि कविता किस चाल्ली दी ऐ। तो इस स्हाबै दियां फुल्ल, चुन्नू मुन्नू, एह् देहियां कवितां, चाचे दी मुच्छ, नलका, रामू ते शामू, मेरी कार, लड्डू, तित्तर बोलै, जेके यूटी, जम्मू कश्मीर यूटी जदूं बनी, तो यूटी उप्पर ढल्ले, देव थां, मिट्ठी मिट्ठी डोगरी, गड्डी, पुल अजूबा, में चन्हाब उप्पर रेलवे पुल दी गल्ल करा करना, पुल अजूबा बी एह्दे च इक कविता ऐ, छोटी जेही कविता, ताकि बच्चें गी एह् नालेज होई जा, ओह्दी हाइट किन्नी ऐ, कुत्थें बने दा, रुआरले ग्रांऽ दा नांऽ केह् ऐ, पारले ग्रांऽ दा नांऽ केह् ऐ, ओह् बी में एह्दे च पाए दा ऐ। और इ'यां गै कूलर, पक्खा, पापा, मम्मी, फुलका, नाना, फुल्ल, बिल्लू, चाचा, दादी, तारे, चंदा, सैल्ले बूह्टे, अम्ब दा बूह्टा, टीवी, रेडू, मोबाइल, कूलर, इस तरीके दियां कवितां न। और चिड़िया, गड्डी, मेलै जाना, दरेआ, तोता, बकरी, शेर, सूरज, बदल, मक्की, कनक, धान, आलू। तो में आलू पढ़ङ बी, हर कविता तुसेंगी मजेदार लग्गनी, लेकिन डिपेंड करदा जां कि तुस मेरी डोगरी समझी पांदे ओ जां नेईं समझी पांदे ओ, ओह् एह्दे पर डिपेंड करदा। तो में आलू कविता जरूर पढ़ङ और किस लैह् च में लिखी दी ऐ। ठीक ऐ। हां, आलू छोटे बच्चें गितै दिक्खो, नक्क फला दें आलू दिक्खो, हारै सारै आलू दिक्खो, सब्जी न्योड़ै आलू दिक्खो, कढ़ी पकौड़ै आलू दिक्खो, क्या बात। तंगी तोसैं आलू दिक्खो, बिच समोसै आलू दिक्खो, चिप्स लबासैं आलू दिक्खो, चौनें पासैं आलू दिक्खो, जग संसारै आलू दिक्खो, आलू किन्ना चालू दिक्खो। क्या बात है, क्या बात है, अद्भुत। तो इस तरीके दी कविता ऐ। इ'यां गै इक होर कविता में पढ़ियै सनांग, खीरन इस कविता ऐ एह्दे च इक, कि रिंकू पिंकू दोऐ आओ, ढोडा खीरन भोरी खाओ, मिट्ठी खीरन ढोडे फिक्के, सब्भै भोरी खंदे दिक्खे, पीजे बर्गर भुल्ली जाओ, दुद्ध धनाले रज्जी खाओ, कन्नै गप्प गड़ाका लाओ, दोह्री दुट्टी सेह्त बनाओ। क्या बात, क्या। एह्दे च बी में इक सनेहा देने दी कोशिश कीती दी ऐ कि जिन्ने बी अज्ज अस एह् टोस्टड चीजां और पैक्ड चीजां खन्ने आं, ओह् पीजे, बर्गर, ओह्दे कोला दूर रौह्ने दी कोशिश करनी। आलू चिप्स बगैरा जेह्ड़ियां पैक्ड चीजां जेह्ड़ियां, अपने घर बनाइयै खाओ, कोई गल्ल नेईं। पैक्ड चीजां जेह्ड़ियां बी हैन, एह् सेह्त आस्तै अच्छियां नेईं। और अज्ज दे में बच्चे दिक्खना, अमूमन ऑब्जर्व करना कि बच्चे आलू चिप्सां खा दे, पोटैटो चिप्सां, होर कुरकुरे, पता नेईं केह् केह् खंदे न। और एह् पैक्ड आइटमां अच्छियां नेईं होंदियां, पता नेईं कदूं दियां पैक होई दियां। और एह्दे च केह् केह् कैमिकल पेदा, जेह्ड़े कि साढ़े लिवर गी बर्बाद करदा ऐ। और बच्चें दी डाइजेशन जेह्ड़ी ऐ, ओह्दा भलेआं गै सत्यानाश होई जंदा। बच्चा फिर इ'नें चीजें च गिज्झी जंदा जेल्लै, ते ओह् घर दी सादी रुट्टी पसंद ही नेईं करदा। और ओह्दी सेह्त कुत्थुआं बननी? जदूं सेह्त नेईं बनग ते दमाग फिट नेईं होना, दमाग नरोआ नेईं होना, ते दमाग नरोआ नेईं होग ते पढ़ाई कुत्थुआं होनी? तो एह् सारियां चीजां लिंक्ड न। ते एह् में मैसेज देने दी कोशिश कीती ऐ कि एह् जेह्ड़ियां चीजां न, अज्ज अस फास्ट फूड खन्ने, इं'दे कोला दूर रौह्ने दी कोशिश करनी। ओह् गल्ल बक्खरी ऐ कि कदें कुतै म्हीने जां 15 दिनें इक बारी खाई लेई, कोई गल्ल नेईं, लेकिन रूटीन च रोज खाना अच्छी गल्ल नेईं, लिवर दा सत्यानाश करदियां न एह् चीजां। क्या बात, क्या बात है, बेहतरीन। और मैं सारे दर्शकें गी आखगा कि फुर्त गलैरी, फुर्त गलैरी एह् कविता संग्रह खासे तौर दे उप्पर बच्चें दे लेई ऐ। बच्चें गी डोगरी दे लेई इक बेहतरीन अद्भुत ज्ञान ऐ, जेह्दे कन्नै बच्चे डोगरी दे ओह् अक्खर बड़े सादगी दे कन्नै और मनोरंजन दे कन्नै सिक्खी सकदे न। जरूर इस कताब गी तुसें अपने घरै दे बिच अपने बच्चें दे लेई लैना ऐ और अपने घरै दे बिच आनियै अपने बच्चें गी जेल्लै तुस सखागे, मैं आखना कि अद्भुत डोगरी थुआढ़े बच्चे जेह्ड़े न मनोरंजन सहित सिक्खी सकदे न। एह्दे लेई फुर्त गलैरी कविता संग्रह जेह्ड़ी एह् कताब ऐ, इसी तुसें जरूर लैना। और मैं मता मता धन्नवाद करना कि क्या बेहतरीन तुसें इक कविता दा माध्यम चुनेआ बच्चें गी बेहतरीन ज्ञान देने दे लेई। ते सर, मता समां होई गेआ, बड़ा समां लैता तुं'दा असें, और समां लैता ऐ, मैं आखगा कि उस मां बोली डोगरी दा इक बेहतरीन साक्षात्कार जेह्ड़ा ऐ तुसें एह् अपने पूरे डुग्गर प्रदेश के, पूरे भारत वर्ष दे कन्नै दित्ता ऐ कि डोगरी साढ़ी पंछान ऐ, साढ़ा मान सम्मान, साढ़ा स्वाभिमान ऐ। अगर अस अपना स्वाभिमान जिंदा रक्खना चाह्न्ने आं ते असें डोगरी बोलनी ऐ, अपने बच्चें गी सखानी ऐ, समाज दे बिच इक नमीं नमीं लैह्र चलानी ऐ कि घर घर डोगरी जेह्ड़ी ऐ ओह् असें मिलियै बलानी ऐ। इक बेहतरीन सोच, इक बेहतरीन, मैं आखना कि कवि दे कन्नै साक्षात्कार दे बिच अज्ज असें सुनी ऐ, अपने दर्शकें तगर पजाई ऐ। ते हून इ'नें अक्खरें दे कन्नै गै लैने आं इजाजत अपने सारे डोगरी प्रेमियें कोला दा। ते मित्रो, अगले भाग 140 दे बिच कोई होर शख्सियत, कोई होर हस्ती जिसने मां बोली डोगरी दा परचम उच्चा करियै जां डुग्गर प्रदेश दे बिच किसे किस्म दी समाज सेवा देइयै जेह्ड़े अपना कर्तव्य नभा करदे होङन, ऐसी शख्सियत गी ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे मंच दे उप्पर लेइयै औगे, उं'दे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत तुं'दे कन्नै सांझी करगे। ओल्ले तक मिगी संदीप खजूरिया गी, प्रसिद्ध कवि और मैं आखगा कि सीनियर लेक्चरर, आदर्शवादी अध्यापक श्याम लाल अग्निहोत्री होरें गी देओ इजाजत। जय हिंद, जय डुग्गर, जय मां बोली डोगरी। जी संदीप जी, तुं'दा बी बहुत बहुत शुक्रिया, तुसें मिगी इन्ना चिर झल्लेआ। ते मैं सारे दर्शकें गी बी आखङ कि मिगी इस्सै चाल्ली गेडा बी प्यार दिंदे रौह्ना ते अपना आशीर्वाद बनाए रक्खन। ते हून मैं तुं'दा कोला इजाजत चाह्न्ना। जय हिंद, जय भारत ते जय मां डोगरी। जय मां।